के गाऊं? वो काला काला वाला ही गा दे। काला ए काला करे गुजरी, काला काला करे गुजरी, मत काले का जिक्र करे, काले नाच ले, तू भी नाच ले। मोरनी रुदन करे, काले रंग पे मोरनी रुदन करे। काले काले केस राधा के, काले काले केस राधा के, मोरनी रुदन करे, काले रंग पे मोरनी रुदन करे। मोटे मोटे नैन राधा के, मोटे के उन पे काजल खूब सजे, काले रंग पे मोरनी रुदन करे। राम राम बुआ। राम राम। बोलो, के कहो थे? भाई, के कहूँ थी, छोरी का रिश्ता कर दिया। हैं? हाँ। न्यू चाणचक एकदम तै? चाणचक एकदम तै, और के आड़े ढोल बजाऊं थी मैं? तेरे बाबू ने कह दिया, करड़ी छाती कर लेगा ये। वो तो कोई भात भर के जागा। तो बुआ, इतने छोह में क्यों आ रहे हो? मैं तो आराम तै बोल्या हूँ। कोई ना, मैं तो बता दूंगा बाबू ताई। बता दूंगा कोनी, बात कर लिए, और अगले भी तगड़े मिल गए सैं। तो तकड़े तो मिल गए, फिर मेरे बाबू भी ना बुलाया था मैंने। 1,80,000 भात में थाली में होने चाहिए, और रह गया कपड़ा लत्ता न्यारा। तो बुआ, जितना म्हारा ब्यूत सै ना, उस तै में वाधू करांगे हम। धरती में आटे के नान। आ चिकन की के बात होती बुआ? तो और के बात सै भाई? ठीक सै, मैं मेरा बाबू आओगा ना जी, कै तो बात करा दूंगा थारी, और कै फिर बता दूंगा। तो बुआ, कह दी थारे ताई, छोह में क्यों आने लग रहे हो? के बात होगी? चलो, काट दिया फोन अपने आप पे। किसका फोन था? के कहवै थी बुआ? बुआ ने वो छोरी का रिश्ता कर दिया। छोरी का रिश्ता? न्यू कुकर? बताया भी नी, गेले लेगे नी, बाबू ने भी ले जा सके थे। तो बाबू तो ले जाणा ए था, बड़ा सै सब में। तो या बात तो मैं कहूँ नी, कोई दिखाया नी, भाळा नी, के कारोबार है उनका, के करे छोरा। न्यू कह तकड़े घर का मिल रहा है और 1,80,000 भी भात में घालने हैं। भी म्हारा ब्यूत होगा तो 1 रुपया घाल लांगे, म्हारा ब्यूत होगा तो 5 लाख घाल लांगे। इस तै बुआ ने के मतलब सै? इब तो उड़ै जाके पार्टर तो चढ़ाएंगे। इब तो तैयारी राखनी पड़ेगी, कद भी आ सके बुआ, भात न्यूंदण। ब्याह भी कद करणगी कहवै थी? तारीख तुरीख तो बताई ना, पहले छोह छाह में फोन काट गई। फिर छोह किस बात का? आपां ने के बुरा कर दिया इसा? अपन भला करया है ना, या गलती कर राखी है। कहो तो ठीक ही है, भला करा नी, उतनी बुराई मिले। और के, तो पीसे आले हैं ना भाई, फिर रौब तो दिखावेंगे आपका। फिर न्यू बता, उनका घर ठाडा है, अपना घर हलवा है, वा देख कोनी सकदी के भी उसका भाई का कितना ब्योंत है। जितना घणे रुपये आला हो ना आदमी, उतना लोभी हो जाए है। उसने हर जगह पीसे पीसे दिखे, रिश्ते नाते कदर भूल जाए उस टाइम वो। स्याणा, न्यू तो काम कोनी चाले फिर। हाँ, तो बुआ ने कह दी, जरूरी थोड़ी 1,80,000 घाल लांगे। बुआ ने जो कह दी नी, उतने ही घलवावेगी। नी ओड़े पाटड़े पे चढ़ आड़े बेइज्जती बहुत भूंडी ढाल करेगी। यो तो काम करना ही पड़ेगा। कोई ना भाई, कुछ बाबू कहेगा तो किते गुट्ठा दस्तक लगावांगे, लेवांगे किसे पै ठा के ब्याज ने। बाबू बेरा नी किन्ने जा रहे, बेरा नी फोन फान आया है कोनी उसका। अब बाबू फोन रखा तो मेरे क्यों फोन आवा रे? बाबू की है तो गलती सै, मैं हजार बार समझा लिया, मखा बाबू छोटा मोटा फोन रख ले तू, के बेरा हमें कोई काम हो जा, तेरे ते बताना पड़ जा। ना बेटा, ये चीज तो मेरे काम की कोनी, मैं देसी माणस हूँ, कौन सा बटन दब जाएगा और रुपये कट जाएंगे। सिखा दे नी फिर बाबू ने फोन मिलाना तू। तो मानना तो कोनी, देसी बुद्धि बरता है। इतने थाली में घालने, इतना ही ऊपर खर्चा हो जाएगा, आपां तो कति कर्जा में डूब जाएंगे। ओ कद लग कर्जा तारांगे? इतनी आगे क्यों सोचण लाग रही सै? सही सोचूं, के कोनी आंदा, छोरी के कपड़े रे, अगला के कपड़े रे, सारे बुआ के दुरानी जुठानियां के, के कोनी लागदा? और ऊपर तो टूम घालनी। टूम भी घालनी, पांच टूम होया करे। पांच टूम तो देखे जा, मन्ने इसा ढंग लागे बुआ फालतू बतावेगी। जिसने भात के इतने रुपये बताए हैं, टूमां की तो इतनी बड़ी लिस्ट ना दे दे, मन्ने तो डर लागे है। और जो लिस्ट छोटी रखेगी तो उनका वजन बता देगी, 1 तोले जहाँ 2 तोले बोल देगी। सही कहो, ये जुगाड़ तो करना ही पड़ेगा। मेरे आली टूम के बदले बनवा देंगे। ना ना, पागल हो रही है, न्यू के धरती माटी करे म्हारे। ठीक है, ले कर ले काम। काम के करूँ इब? खेत में जाना था नी? जाना तो था ही, और जाऊँ भी का टेंशन होगी नी यहाँ। चल ठीक है, मैं तो सब्जी चढ़ा के आई थी, देखूं। बाबू बेरा ना कित जा रहा है। चलो, आए बस बताऊंगा। हाँ, तूड़ी तो आ ली इसमें और तो बाबू। हाँ, रविंद्र। हाँ। आजा, के बात? के आजा? के बात में तो ताता तावड़ा क्यों दे रहा है? के हो गया? और के तो, तू तो मेरी बुआ ने भाण भाण करता कोन थकदा, और उसने तेरी पूछ भी ना करी आज के दिन। पूछ ना करी? और के तो। तो ऐसा किमें होया होगा, बैठ। के बैठे बाबू, आपणी छोरी का रिश्ता कर दिया, ना तेरे ते बताई, ना मेरे ते बताई। ये रिश्ता फाइनल करे पाछे न्यू बताओ है, भाई भात की तैयारी कर लो। अच्छा रे, न्यू छो कर रहा है। तो बाबू, छो वाली तो बात सै, तू बड्डा सै। अर देख, मेरा ब्याह है ना, तन्ने हरेक काम बुआ कर राखी। तीन चार जगह तो बुआ ने मेरे रिश्ता टाल भी कराई, अर नाटगी तो उड़े रिश्ता कराया भी कोनी। जड़े बुआ न्यू कह भाई आड़े रिश्ता करना है, तन्ने उड़े मेरा रिश्ता कराया फिर। बेटा, एक बात बता, पांचों आंगली एक सी हो के? फर्क होया करे है। और दूसरी बात भाई, तेरी बुआ ब्योंत सै, अपना ब्योंत कोनी, गरीब आदमी कौन बूझे बावला बेटा। तो बाबू, पांचों आंगली एक सी तो कोनी होंदी। इनमें खून और हाड़ मांस तो एक हो है। बेटा, तेरी बात बढ़िया है, हाँ, खून हाड़ मांस एक हो है, फिर सोच तो बढ़िया कोनी होंदी। जे बाबू, सोचे बढ़िया नहीं होंदी ना, तो फिर क्यों सोचा उनके बारे में? ना बेटा, न्यू कोनी बोल्या करे, समझदार का लाग हो है। एक बात बता, जावे भात में उड़े नहीं जाए खड़े होवांगे, तो लोग बाग के कहेंगे आपां ने? तो बाबू, या तो बात कहण आला था तेरे ताईं, तू पहले सोच गया, भात में जावां ए कोनी आपां। बेरा क्यों? न्यू कह है, 1,80,000 रुपये घालने हैं थाली में। बता, अपना घर कोन दिखता उसने? तो बावला बेटा, तू की चिंता करे है? छोरी अपना बाप का लिखवा के ल्याया करे, के बेरा 2 लाख घल जा, और तू खुद ए कह दे, अक बाबू 2 लाख घालांगे। तू न्यू ना सोच, आपां ने 1,80,000 घालने हैं। तू सोच या, अक हे भगवान मन्ने इस लायक करे, अक जो मेरी बुआ ने मांग्या है, मैं दे सकूं। बाबू, कमी तो आपां भी कोन छोड़ां रे। मुंह तो मांग लिया, इब के कदर सै अपनी उड़े न्यू बता दे ना, वो तो एक डिमांड होगी। बेटा, या बात तू ना सोचे, या सोचेगी वा, या उसका परिवार। एक बात और बता, अपना पेट का पाटी बांध के ना, तू तंगड़ संगड़ करके ना छोरी का पाटड़ा पे जाए खड़्या होगा, तो उड़े दो आदमी कहणी ए कोनी पावेंगे के, अक इसका ब्योंत कोन था, इसने फिर भी इतना कर दिया। बाबू, तू सारे ने हमने दाबा है। बेरा ना तन्ने बुआ इतनी अच्छी क्यों लागे सै, बेरा कोनी, उसके बारे में सोचे जा, उसकी भलाई के बारे में सोचे जा, वा हमेशा तेरी जड़ काटदी आई। क्यों सांस लिकड़वावे मेरे पा तू? बेटा, स्याणे माणस कहा करे कि बाहण भाई में फर्क नहीं, मर्यादा एक सी हो सै, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो। इस छोरी की उड़े बेइज्जती होगी तो मेरी इज्जत कड़े रहेगी? अच्छा, अपनी बेइज्जती होगी आड़े? अपना तो गाम सै, आड़े के आंट लागे है, आड़े तो भाईचारा है। आज बेइज्जती हो तो इज्जत भी हो जाएगी। और वा छोरी उड़े ब्याह राखी है, उसका सासरा में उन्हें कोए बोलण कोन देगा। अच्छा, आपां हमारे 11,000 रुपये, 21,000 घाल देंगे, तो उसकी इज्जत घट जाएगी? इज्जत फिर भी वा की बार होगी। न्यू उसकी बड़ाई करेंगे, भाई देख, भाई का ब्योंत कम था ना, तो भात कम भरवाया। अरे जिन्ना न्यू बेरा पटेगा ना, भाई इनका ब्योंत तो कोनी 1 रुपये का भी, घाल दिए ना 2 लाख रुपये, बुआ की बेइज्जती सै के अपनी सै? बेटा, या सोचो, अपनी अपनी सोच का फर्क हो सै। सोचो पहले, अक हम बोलण के लाग रहे, इको सोचे नहीं उसका इलाज के। चलो, छोड़ इन बातां ने। न्यू बता, तू खेत में जाके आया कि नहीं? खेत में जाना जरूरी है। सूने डांगर है ना, सारी फसल उजाड़न लाग रहे। बाबू, के संभालूं फसल ने? बाड़ी बोई थी, गर्मी के कारण आधी तो जामी सै, आधी जामी कोनी। उन्हें डांगर खा जाओ, चाहे छोड़ दो, उसकी मर्जी है तो। आड़े बेटा, अपना कर्म लड़ेगा, जो अपना भाग में आपां ने मिल जाएगा। बाबू, तू सारी बात ने क्यों गोल मटोल घुमावे सै? जो मेन बात सै बुआ के ऊपर, उसके बारे में एक लफ्ज भी नहीं लिकड़ता। अपना भाग तो भाग बुआ का भी होगा के अपना अपना ए सै? भाई, छोरी है, छोरी के बारे में कोनी कहा जा, चाहे वा कितनी कंजूस हो, कितने भी हो, ठीक सै। कंजूस कोनी, लोभण सै। आपके भाई का घर खाण की सोच रही, इस तो फालतू के डूबेगी, न्यू बता दे ना। कंजूस ए कहा करे हैं। लोभण, ठीक सै। और भाई का घर के खा लिया, जो हाथ तै देंगे वो ही लेके जाएगी। आवे सै ना, मनपसंद के सूट लेके जा है, और अड़ोस पड़ोस में उन्होंने दो दो सूट ले जा है, हैं? और खुद पांच या सात घाट सूट कम लेगी कोनी आज लग। फिर एक बात बता, उसका भाग का आपां ने मिल जाए, उसने दे दिया, आपां ने के टोटा है? कित मिला है? गेहूं 35 मण किल्ले के होए सै, निरा तूड़ हो गया, वो इकट्ठा कर दिया आपां ने आड़े। कोई बात कोनी, तूड़ भी काम आवेगा, डांगर चर लेंगे। हाँ, ये तो न्यू और ना कह दिए, फिर दो भैंस और लावांगे। क्यों? के बात है? तो तूड़ी भतेरी है अपने। तो दो भैंस रे बापू। बेटा, खेती करनी सै आपां ने। इन्हें बता, खेती करां हां, इसके सहारा दो डांगर और पल जाएंगे। भैंस बेच के न भात भर दिया तेरी बुआ के, बेरा कोन लगेगा। ये ले। ले। अरे बेटा, आड़े भी बुआ वाली बात घुसा दी इसमें। रविंद्र बेटा, तू चिंता क्यों करे? मैं जीण लाग रही बे। तो बाबू, तेरे काम कराऊंगा के मैं? काम नहीं कराओगा तो मैं आगे संभालू तो गा। किमें न्यूनता न्यून, किमें न किमें तो तेरा करूंगा, ठाली कोनी बैठूं मैं। रहने दे बाबू, वो ज्वार बोई थी, वा भी इतनी कोन लाग रही, खारा पानी लगा अपना। मैं तो कहूँ सूं, आड़े तै 1 किलोमीटर दूर वो बोर सै ना, उसका पानी ले ल्यां। तू मानता कोनी इस बात ने। भाई। बोले, बेटा, राह में कोई पंप फोड़ जाएगा। पंप फोड़ जाएगा, वो बात भी यार बेटा, सारी सोचनी पड़े है। ये भी नहीं बता कैसी बात आ जाएगा, इतने रुपये अपन दसे हैं। अपना काम देख के चलना हाँ, पड़े। चोखा, कम से कम इतना तो सोचा था ना, अपने तो रुपये सैं के। या बात मैं कहंदे आनी 2 घंटे हो गए झकदे आनी, अरे इब भी हंसण लग रहा है बात का की भी। तो फिर के करूं, तू बता। तो बुआ ने कह दे, फोन ले, मैं मिलाऊंगा, तू तो फोन रखना छोड़ दे। ना, ना। हाँ, राजी खुशी की बात कराओ तो मेरी करवा दे। राजी खुशी मैं ना करांदा फिर, जो मेन बात उस पर बात करता हो, देख मैंने ले। बात तय कोनी करनी, तेरे गैल बात हो ली ना, उसने जो अपना संदेशा था वो दे दिया। और ऊपर तै छो में आगी, फोन और काट गई। छो में तो आवेगी, तो उल्टा बोल्या होगा। वो मैं उल्टा क्यों बोलूंगा, मैं तो इतनी हल्ली में तो बोल रहा था। छोरी छापरी कद्दे भी जो बात करे तो उस गैल सुथरी ए बात करे। और कम से कम उसकी नहीं ना, तो न्यू सोचे, अब उसका परिवार है जो। देख ले, गब खाई जितनी मैला। के? चलण लाग रही, इसमें आग बालेगी। आग ना बालूं। माँ, राड़ के ताता पानी कर लेंगे, इसमें क्या है, मारण लाग। ताता पानी कोनी करूं। और? चावल थोड़े से। चावल क्या बनाओगे? तन्ने बेरा कोनी। पक्का कर दिया। महीना आला दिन खत्म हो जा सै, के काम आगा यो ईंधन है? के घणा ही सै, के गोसे चौपड़ सै? माई। हाँ। आग बाल देना है, वो मिला ताऊ और नुका हुक्का भर दे। बस, ताऊ का तो टीवी बन के लग रहा 24 घंटे। गांव बस्या कोनी, हम ते पहला ही आ गए। तो तरीका है, कोई सुथरी सुथरा माथा ही बोल लिया। अरे हो रही है सुथरा माथा, सुने, मन्ने फोन करया था रविंद्र धोरे। और बेरा सुन, वो इतने इतने, मका भाई इतने इतने कर लेंगे, ठीक सै, थारे धरती मां ना टिक रे, सारी किल्ले की कमाई धर्म तारन सै। तो फिर माँ की बात होगी, अपना धन की कमी सही कोई? फिर? सब क्या है कि मौज रही। बात या की तो न्यारी होया करे। भात तो भरना ही पड़ेगा। आड़े देखे कोन के कितने भात में पीसे दे के गए हैं, कितने भून दे के गए हैं। 13 सूट की भी कही सै, और छह कही सै टूमा की। और के वाई बात सै, कह दी। तेरे पापा की मंगवाई सै। एक बात बताइए माँ। के सै? वे गरीब आदमी, कितने ले आऊंगे पाँच पाँच? गरीब सै तो मन के बार बार है। तेरा तो गोद में करया था, ये भात भरवाऊं सूं, तो ये पीटना पड़ रहा सै। एक के तो भात सै, और के उनका मेरी बुआ बैठी है जो निरे देख ले। अरे जिसका पीसे हो, धनवान हो, उस पर भात भरवाने की सोचा करें। और आपन तो नू बुलाना चाहिए, तम आ जियो इज्जत खातर, म्हारे पाटला पे खड़े हो जियो। वाह जी वाह, आड़े के नाम से लत्ते पर ले आए, मेरा कोटा मोड़न आऊंगे मैं। ठीक सै माँ। ये मुंह दिखाऊंगी मैं। आज लग ना तो तन्ने मेरे बाबू की माननी। कोनी मानू भाई, मन्ने देखना मेरा घर क्यूकर चलाना है मन्ने। माँ, यो भी बाबू बरगा हो रहा है, इसकी सोच इसी है, रहन दे, इसने के कहवे है? यो तो भी उतर मामा का नीलू बस है। न्यू ना देखा कदे भी, अगर आओ वो ही थोड़ा सा ना, बस वो की मेरा लेके जाओ। और सारी बात उनने को देगा पहला ही फोन करके ने। एक बात बता, उस घर में पीपा का चून कोन रहंदा, अर तमे पांच पांच टूम अर ऊपर तै ये तिल तागा। तू दे आया कर चून, तन्ने कौन कहवे है? मेरी तो चालदी कोनी, नी मैं तो ओड़े रहण लाग जूं। फिर चला जा, कौन कहवे तू आड़े रह ले। हाँ, अरे ये गांव वाले कहूंगे। ये पड़ोसियां के बालक आ रहे सै, इन्हें ताड़े कोन जांदे, भीतर सारा दिन ओड़े डोकरा चलाई राखे सै। इब देख ले, वा बोतल गुड़ा दी, तेरे काम सही है और तेरे दोहराव सै। एक बात बताऊं माँ, मेरे दादा नू कहा करता, घर में चा होका अर बालक खेलदे आच्छे होया करे हैं। माँ, तू बालका के ऊपर के लाल ताती हो रही है? खेलदे होंगे, चले जाएंगे यहाँ पे। हाँ, ये बालक आवे सै, अब तेरे तो राजी होई रहे सै, सारे दिन हागणा मूतणा लाग्या रहे सै, लाग्या रहे इनका झाड़ा पूंजी माड़े। फिर माँ, तू तो बाहर ने चली जा है लुगाइयां में बैठने, और मैं इकल्ली रह जाऊं, यो काम पे बिक जाए, बालका का ही लोभ है मन्ने तो। तन्ने नू बेरा सै, ब्याह का घर सै, और ये सांग खिंडा देंगे, अड़ा हांडी जाऊंगी संगवान दिन में। एक बात बता माँ, अपना टेंट तो लाग्या कोनी है, अर तो हमने काम इसे करा राखे जो तो ब्याह का दिन तड़का ही सै। भाई, 2 महीना पहले वो हो जाया कर हलद थोड़ी, इब यो ल्याणा सै, इब टूम बनवाणी सै, इब उसका लत्ता चाल करना सै, छोरी का ब्याह सै, कोई छोरा का कोनी। हाँ, तो फिर तेरे जो काम कहा था, मैं वो कर दिया, तन्ने सारा सौदा लिख के दे दिया मारती, इसती बता दे या लिख दे रे। ले। आज लिखांगे, टेम कद लग गया था? न्यू तेरे बाबू का फोन आया ना, वो भी यही बात का था, लिख के धर लिया, याद आओगी, बाजार में ले जाओगे तो याद रहेगा कि सामान लेना सै। और बात सुन लिए रही। महंगा सामान दूंगी छोरी ने, कदे ना फूंक मारे उड़े वो ले आओ, बार बार नहीं दिया जाएगा। मामे मारे बाण न कम देवांगे के? मन्ने बेरा सै, न कोई गिनवाए उड़े, खेल राख दूंगी, अगले दिन रुका बट्टे सामान ले आई सै। सारा घरे लुटा दिया फिर तू। क्यों? मारे क्या ना छोड़ा माँ तू। फिर नु कह के बोला बालक कहण लागी। अरे इसमें घर लुटाण वाली कौन सी बात सै? ए माँ, इसकी तो तीसरे दिवाड़े की बात, तू इसने ना वो कहा कर। और गेला चली जाइए बाबू का सामान लेने। तन्ने है ना माँ सिर पर बिठा राखी सै, कई बार समझा ली तू। मन्ने के तम माँ की मेर ले ही जा सारी हाण। अरे। तू तो समझाओ कोनी कि यो करना चाहिए माँ, यो ना करना चाहिए। मैं मारूंगी मुंह के ऊपर खींच के ने, बहुत हो ली सै। और छोरी के ब्याह में दांदा गेरण की जरूरत कोनी सै। माम दांदा तो कोनी गेर रहे मामी, लेकिन सुहांदा सुहांदा होया करे है। क्यों रे? क्योंकि देणिया दे ठुक रहे सै, आज नहीं दोगे तो कद दोगे? हाँ, तो यार पे भी ना ल्यो, छोरी ने भी ना दूं। अरे ना, छोरी का देणा भी चाहवा। देख, जाओ देख। तो किते कोनी, लेकिन या बात मैं थारे ती समझाऊं हूँ। मेरे मामा पे इतना बोझ ना गेरो, वो मायके किसे तै ल्याओगा, वो जमीन है ना, थोड़ा धर के आओगा। किसे का ल्याओ चाहे, ठीक सै, और 500 तै घाट कोनी करवाऊं मान, चाहे ऊंचे कूदो चाहे नीचे कूदो। अगर नहीं तो ये बात है, दे 500 की मान दे, दे देंगे, मतलब 50 रुपये काट के, कुछ मतलब का ये फर्क पड़ेगा। जब तू माँ या बात कहवै ना कि रुपये मैं दे दूंगा, मान उन पर करवान क्यों रे? तो तेरी कितनी इज्जत हो रही है? मन्ने कोनी इज्जत करवानी, मेरा घर तो पीसे दूंगी, फिर उसकी मान बढ़ाई करवाऊंगी। माँ, यो रुपया धेला है ना, उरे रह जाएगा। सेती जाओगी तो या इज्जत मान सम्मान है। आए माँ, यो तेरा ऐसा है कि बेरा कोनी बेबे। मैं है ना तेरा बांगड़ मारूंगा। ये बांगड़ बुंगड़ मारना तो रहण दे। अरे बेटी न्यू करिए, भात नोंदण जाऊंगी ना, जो लिस्ट बना दिए, मेरे तो याद रहे कोनी की, वो ना सोचें कि मैं कोनी मंगवाओगी, और वो पकड़ा दूंगी इन पर, राज पे आँख खुल जाएगी उनकी। ठीक सै माँ, बना दूंगी मैं, आपे लिख दूंगी सारा। भूल ना जाइए, और फिर देखूंगी, जब नहीं देंगे तो मेरा के जमीन में हक है कोनी, आधा बंटवा लूंगी। एक बात बता माँ, एक दिन तन्ने भी ऊपर जाना है, ओड़े हिसाब लिया जाएगा, के तो पाप करे, के पुण्य करे। यार एक बात बता, तू अपने जमीन की गाण लाग रही, तड़कै नै या छोरी जाओ, अगर या अपने जमीन की गाण लाग जाएगी, फिर कित बड़ेगी? ऐसा काम करूँ कोनी, अक मेरी छोरी मुंह खुल्लो जमीन की खातर, उससे पहले मुंह बंद रखूंगी उसका। हाँ, तो तू भी तो अपना घर की कड़े की छोरी सै, तू भी तो या बात सोच। साल में एक बार जाऊं सूं, और रोंदी टिक नहीं देगी, काटी जब तो गुदड़ बनाने सै। रहण दे माँ। रहण दे माँ। इतने राजी हो जा है भाण नै देख के मेरे मामा तो जमा। बेरा सै मन्ने किसा राजी हो जा सै। माँ, इसने के कहे है? ए। तो नुए भड़केड़ा आवे बात है। इसकी बात मत आवे, जो काम करण का सै ना, वो कर ले जा। ठीक सै माँ, मैं लिस्ट और मैं कहूँ एक दो लुगाई ने भात नोंदण जाऊंगी, टाइम पा दियो, और वो 10-10 के खुले करवा दिए। जाऊंगी ना भात नोंदण, जी देख जाग रहे बेटी उनने। मेरे धोरे पड़े सै अलमारी में। इतने ना लुगाई बहुत आऊंगी, तने बेरा सै के, इसका तो गोद में करे था। जणा आज भात का सै, सारी आऊंगी तो कोनी माँ, खर्चा पानी का कितना वो लग गया। इनका तो बस आज माँ, हो। एक बात बताऊं? पलट गांव से ले लेके गड्डी। नरसी वाले काम करण लागी तू। के नरसी वाले? जिस दिन तेरे समझ में आओगी ना, नरसी भाती बण्या था ना, नुए तू बनेगी। यो छोरा देख मैंने लिए एक सुबह कड़ा तो ज्ञानी जाम गया, म्हारा बेरा है कोनी। मैंने कुछ जितना बोले जानो उतना बोले कर, तू ना बोल्या कर। माँ, मैं तो राम ते बोलूं हूँ। मैं तो अपना काम करूँ। कर ले बेटी। छो बहू बना चाल, समझ गया? चाल। बक बक करी जा माँ सारी हाण, कोई बात इसकी सुथरी सै? सारी सुथरी सै, सही बोला सै। हाँ, सही बोल रहा है, बस आप कतरियां बोलण लागी तो सुथरी लागण लागी तने। अरे मामी सुथरी ढंग की बात का तो हम भुंडे लागा तने। जै उरन तो थप्पड़ मारे तो निन्ना सिर लगा। 10 मार ले माँ, लेकिन जो यो काम करण लाग रही है ना, उसमें हम तेरे सेती कोनी और ना तेरे भागीदार है। अरे मन्ने कोनी सेती की जरूरत, मैं एकली बतेरी सूं। ओका भरना, हाथ बाढ़ दे। जा खड़ा हो ले। जा खड़ा हो। कर लिया प्रीति काम? हाँ बेबे। आले पड़े है, के इन गेला माथा मारण आ रही है, ये फोड़ फोड़ के गेर दिया कर, जो सूखेगे। देखिए, सारे आले पड़े हैं। तो तू हल्के हल्के थाप्या कर, देख कितने बड़े बड़े थाप राखे हैं। ए, तने बेरा तो है मेरी सासू का, नू का हल्के हल्के मत थाप्या कर। क्यों? भारी भारी पाथ्या कर। न्यू तो ठीक रहे भाई, चाट चढ़ावा नी, दो गोसा में चाट बन जे। वो ही तो, सुख तो है इनका, जितना दुख है उससे घणा सुख सै। ए, थारा तो सुख सै, फिर म्हारा वाला दुख बेरा नी कद निपटेगा। इब के हो गया? होण नै के होया था बेबे, तू जाणे ही नी है। वा बुआ, ब्याह धर राख्या है उसने। ए, ब्याह उसका तो के है, ब्याह तो थारा आ गया। कितना खर्चा होगा? खर्चे की तो पूछे ना, ऐड मुंह पाड़े, 1,80,000 तो थाली में घालने हैं और ऊपर के रहेगे न्यारे। ब्याह तो उसका के होगा, म्हारा बन जाएगा। बेबे, उसके नखरे ना हो पुए, पहले कितनी नकचढ़ी है वा तो। बेबे, न्यू बता, ठाडे घर में ब्याह राखी है वा, तो आपके ब्योंत के हिसाब ते करनी, म्हारे गेले क्यों पड़ रही है? दिखे उसके लक्षण, मन्ने तो नू लागे ऐन टाइम पे के मांग के खड़ी हो जाएगी। ऐन टाइम की बात कोनी जी, 1,80,000 तै कम रुपये धर दिए नी थाली में, बगा के मारेगी। बेइज्जती होगी जिकी न्यारी, लोग हंसेंगे जिके न्यारे। ब्याह में ना बड़न देगी तमने तो। हाय बेबे, के करूं तो, न्यू तो बता दे, इतने रुपये म्हारे तो कड़े तै आवैंगे, ब्याज नै ठावांगे, अर फिर उनने कै सालां में तारांगे, म्हारी तो माटी खुटगी जमा। और उसने नू देखना चाहिए कि मेरा भाई बीमार शीमार है, बेचारा कितना करेगा इतना, जितना उसका ब्योंत होगा उतना कर देगा। लेकिन उसकी तो वाए बात, उसकी तो ख्वाहिशें पूरी ना होंदी। यो भाई ए तो मानदा कोनी। बाबू ने कहूँ थी, बाबू किसे की रीस कोनी होंदी। अर तू न्यू कह दे, म्हारा ब्योंत होगा नी, इसे घाल ज्यांगे। फिर वो भी कोनी कहंदा। मेर आवा उसने, न्यू कह ना, जेठा भात है, मैं तो धूमधाम ते भरूंगा। भर ले भी। मेरी तो नी, बेड्डी घालणी पड़ेगी, कर्जा ठाणा पड़ेगा। और के करूं बेबे, तन्ने बेरा नी जिसा ब्योंत म्हारा घर का। ए, सारी माटी तेरी बुआ की पिट रही है। उसकी के माटी पिट रही है, म्हारी माटी पिट गई। मेरी सारी टूम उतरेगी। मसां सी तो मेरे घर का ने घाली थी, बनवाई थी। अरे ये तो मैं तो नंगड़ हो जूंगी, पैरे राखूंगी ये नकली सकली। फिर तो मेरा तो लाग और करे ये। के कराई? पहले नू थी, टूम तो थी, पर टूम भी ना बचेंगी। हाय बेबे, सारी लुगाई न्यू सोचे भी हम बण ठण के रेवां। म्हारे घर में बेरा नी के हो रहा है, किस दिन सुख मिलेगा? है चंपा, एक ना एक खर्चा आगे रेवे। वाए बात है, अपन तो गेल ने भी दुख देख्या, और उरै यो भी दुख है। के करां, अपनी तो किस्मत ही खराब है। बेबे, इस बात ने बुआ कोनी समझे। बुआ ने तो एक बार ऑर्डर देना है, उसके बाद हम सुखी हो चाहे दुखी हो, बस उस आली डिमांड पूरी होनी चाहिए। देख, न्यू भी आंदी जांदी आवे नी, 5000 तै कम कोनी उठदी उरे तै। सूट भी न्यारे न्यारे पहरे वा तो। तो जद कहूँ 5000 रुपये लुआ के जावे, इतने वो कर्जा तारां, इतने फिर आई तैयार रहे। के करां? इबने न्यू कह दिया नी, म्हारे घर ने ना आवे तो मुश्किल, आवे तो मुश्किल। तमने जीण कोन देवा। हाय, उसने तो देखना चाहिए, उरे तै ही गई होगी। वा कोन समझे बेबे, कती रोड पे लियावेगी तमने, भात तो के भरोगे? और रोड पे तो आ रहे हैं, ये 5-6 लाख रुपये लागेंगे। आधा किल्ला तो बेचना पड़ेगा। 5-6 लाख? और के, तू 1,80,000 तो थाली के होगे। छोरी के सूट साट इतने महंगे महंगे लेवेगी, 5 लाख तो जमा छोटी चीज है। हे बेबे, कत्ते तारोगे और कितना ब्याज हो जाएगा उसका? जाकन करोड़ां में बात हो जाएगी जब ब्याज ना भरे तो। बेबे, ब्याज वाला सिस्टम देख के नी, न्यू सोचा आधा किल्ला बेच दियां। हे ना, देखी जाएगी। थोड़ी बेचा करे। तो फिर मेरी के करूं, न्यू तो बता दे, कोई रास्ता बता नी, इतना इतना किस ठावांगे? ए, सच्ची कह है, जिस पे बीते उसे ने बेरा पाटे है। इतना कर्जा किसी ते ले लिया नी, तारना औखा हो जाएगा, सारी उम्र वो ही तारांगे, ब्याज कोनी पाटे सारी उम्र। ए भाई बात सै, एक किलड़ा है, उसमें गेहूं गाहूं बो के गुजारा कर ले हो, और काल ने गेहूं। हाँ बेबे, काल ने गेहूं किस में बोवांगे, वो आधा किलटा रह होगा, उसमें कितना को हो जाएगा? हाँ, हमने तो करनी तो वाए दिहाड़ी। हाँ, कोई ना, देखी जाएगी के होगी और के नहीं। बेरा नी किस दिन आओगी, उस खातर तैयार हो रहना पड़ेगा। मन्ने तो नी 50,000 सावित्री तै ठाए हैं, मखा ताई के रखद आज घर में पड़े हो नी, तो सामान सट्टू ल्या देंगे भाज के ना। अरे, उसके तो नखरे भी और ढाल के हैं। इब यो नहीं चाहिए, यो चाहिए। चप्पल भी मैचिंग की पहरे और बुढ़ी हो रही, फिर भी उसने शर्म ना आंदी। बेबे, भाई बात है, ठाडा घर मिल गया। जब बात आ रही है। कहना है भाई, सातू चीजां की मौज है। और उरे मिर्च रोटी के लिए टाइम पास करां। न्यू कह्या करे, आदमी ने कदे आपका बखत नहीं भूलना चाहिए। उसने भी उरे ये रोटी खाई होगी, और आज वा सात भांत की रोटी खावे। वा तो भूल गई अपना टेम। जब टेम ना भूले रे ना, तो बेबे, ये डिमांड ना करे रे वा। टेम सारा याद है। फिर न्यू क्या करे नी, घमंड, घमंड तो बड्डा बड्डा का टूट जे, और एक ना एक दिन इसने सेधेगा यो घमंड। बहुत दुखी पाओगी। न्यू कहे, छोरी ने नी गाड़ी देऊंगी, फलानी देऊंगी, धिकड़ी देऊंगी। भाई, म्हारा भावें किमे दे ले, म्हारा ब्योंत कोनी, बस म्हाने बख्श दे, फिर भी कोनी मानदी। ना आणा है नी तो इतने लेके आओगे नी, मेरा पाटड़ा पे नी चढ़ जाओगे। ये बता, जे हम नी जावां नी तो थारे बरगे के कहवेंगे, अड़ोस पड़ोस के ओड़े के कहवेंगे? हमने म्हारी इज्जत खातर जाना तो पड़ेगा। साची कहे बेबे, के करा जावे, करना तो पड़ेगा किते ना किते जुगाड़। ठीक है बेबे, कर ले काम। मैं तो न्यू सोचा ले 2 मिनट हल्का कर आऊं मन ने, और कर भी के सकूं, रो सकूं दुनिया आगे। ए, ना ए, ना रोया कर, भाई बात सै, अपनी तो लिखी नू है। के लिखी है प्रीति? मैं तो न्यू कहूँ, मेरे तो इसे कर्म माड़े है, मैं तो जामे नी ज्यादा दुख देखण लाग गई, और सारी उम्र न्यू ए लिकड़ जेगी। कर्मां में कद सुख मिलेगा कि नहीं मिलेगा, बेरा ही कोनी। कोई ना चंपा, टेंशन ना लिया कर। ठीक है, कर ले काम, मेरा भी सारा ही पड़्या है, ओड़े जाऊं थी बालां कानी। ठीक सै, जाया। ट्राली पर शुभ लिखा रखा है, काम सारे शुभ करे हैं। 5 दिन हो गए, संभालदे भी कोनी ट्राली ने। राम राम देवर। राम राम भाभी। ठीक सो के? हाँ, ठीक हूँ मैं तो। आगै नै आ जाओ, फिर डरो क्यों हो? वो तो ठीक है। हाँ। के करण लाग रहा तू? करूँ के था, गाळ दूँ थोड़ा सा टिंगर नै। आड़ै ट्राली खड़ी करके चल गया, कदी धर्मशाला बना दिया म्हारा बाड़ा भी। तू तो पहला ही छो में हो रहा है, मैं भी यो ए काम आई थी। ताम भी ट्राली खड़ी करोगे, थारा ट्रैक्टर तो ऐसा कोनी भाभी। ट्राली खड़ी ना करां, तूड़ी गेरण की कहवां थे। कित? यो रे थारे कोठड़ा में। भाभी, ये जोड़े हाथ, जमा सरकारी ना बनाओ इसनै। म्हारा प्लाट सै यो। अर देख, फोड़ांगे हम, मंदिर चौवे आऊं हैं, थारी तूड़ी भी खराब हो जाएगी। हमने तो ईंट भी गिरा दी, चौके भी ले आए, वो मिस्त्री ना मिलता बस इब। फिर कद लगाओ चिणाई? मिस्त्री मिल जाए जिब्बे लगावांगे। फिर जब ठा लेंगे म्हारी, इब करवा ल्यो। अच्छा, कह रहा मिस्त्री मिल जाए 5 दिन में, ताम आज गेरोगे, 5 दिन में फिर गठड़ी बांध बांध ले जाओगे। देख ले देवर, मैं तो आई थी, गिरवा लोगे। तू पहला ही छो में हो रहा है। तो भाभी, न्यू बताओ, जगह सै म्हारी या, पूरा गाम की जगह ना या। ताम भी छोटी बात पे भुंडा मुंह ना करो। भुंडा मुंह की बात है, आई थी काम सै रे, तू नाट गया मुंह पे। न्यू हंस के कह दोगे, मान जाऊंगा, कमाल की हो भाभी ताम भी। तो इब न्यू बता दे, गिरवाओगा कि ना गिरवाओगा? नाट तो गया इब, लिख के दूंगे भाभी, बता दी, बेचे जी लागणी है म्हारै। ठीक सै देवर। ले भाभी, ठीक सै, आई सै 2-4 मिनट तो बतला फिर, इसमें रुसणा की कोई बात कोनी होंदी। बतलाणा के, और किसे नै बूझ के आऊंगी। अच्छा, न्यू आपके घरां कौन गेरण देगा तूड़ी भाभी? तो किते देखांगे और के, जा कहूंगी के नाट गए वो तो। हाँ, तो थारे बाड़े में है ना, टेंट टांट घेर लो, उनके नीचे घेर लियो। हैं? ठीक सै। खुद की जगह खुद की हो सै, दूसरी चाहे किराए पे हो, डर लाग्या करे, वे कद खाली करा ले। समझां थे। समझो तो थे, फिर म्हारी भी तो मजबूरी समझो। म्हारे लिए किसी नै दिखे ही ना, कोई भी आ जाए, वो तो ए जणा कल्टीवेटर खड़ा कर गया आड़ै, ए जणा ट्राली खड़ा कर गया, और इसका सांग यो पड़ा आड़ै सारा। मेरा जिसा जी करे कबाड़िया हो, मैं तुलवाऊंगा यो। यो काम तो ना करिए किसे का। और के, तो के करां भाभी, छाती भर ली सारयां नै। ठीक सै। और थारे कितने के होए गेहूं गाहूं के भाभी? सही हो गए। अच्छा। कितने के मण होए किल्ले के? मन्नै तो बेरा कोन्या, उन्होंने बेरा, मेरे तै ये बताई थी। के बात, थ्रेसर लगा दी, ताम गए कोनी खेत में? मैं ना जाया करूँ खेत खाता, बेरा नहीं तन्नै। ओहो, बस पढ़े लिखे आयो फायदा ठा रही सै। मेरे पै ना बणे खेती का काम, करना तो कर लो, नहीं आप तो राणी बन के रहवांगे, हैं? और के? मेरा भाई सुद्धा मिल गया बड़ा सा। तेरे बरगा होता तो भेज देता मन्नै खेत में। मैं जिन बेरा जाने भाभी, तकड़ी जमींदारनी बनाऊंगा और मैं तो। ओहो हो। ओह के, लैंड ते बदला तू। अच्छा। और के तो। सच्ची कह है के? जमा सच्ची कहूँ भाभी। भी थारे यार ही हूँ। अच्छा, फिर तो एक काम कर, ठा ले झोलिया, मैं तो दो राख लूंगा, मेरे तो कोई दिक्कत कोनी। तेली भाण नै समझा दूंगा थोड़ी सी, भाई मन्नै पसंद सै, मेरा पुराना प्यार सै। ओहो हो। हैं? बस जाण दे देवर। जाण दे के था। मैं नहीं डरा इन बातां में। अच्छा, और थारली माँ की आसंग कोनी बताऊं थे, ठीक सै के? हाँ, इब तो ठीक सै, आराम इब तो। के दिक्कत हो गई थी? फंड करे जा, बेरा नहीं तन्नै, माड़ा सिर में दर्द हो जा, माँ पाड़ के पड़ गया है। आपकी माँ के बारे न्यू कहण लाग रही सै भाभी, पहली छोरी सी देखी मन्नै तो। तो माँ ए तो है। तो फिर फंड क्या करे थी? माँ सै आखिर ना, तकलीफ किसे को हो जाए भाभी। मैं तो न्यू कहूँ, तू 5-4 दिन है ना, थारे गाम रह आ, उसकी सेवा बाड़ी कर, संभाल उसनै। तन्नै सुहाती कोन्या के मैं आड़ै? सुहाओ तो सो, फिर हारी बीमारी में है ना, रिश्तेदार काम आया करें। और तू तो बेटी सै उसकी, बेरा ना, म्हारे घर नै घणा है काम, मैं ना जाऊं, मेरा जी भी ना लागता उड़ै। अच्छा, म्हारे गाम का पानी लाग गया तेरै? तेरे भाई बिना ना लागता। ओहो, देख, पानी मारना तो थारै छिकै भाभी, रोज तो जूत बजाई राखो हो। अरे तन्नै को उसमें जी को लागे। तन्नै कद देख लिए म्हारे भांडे खुड़कते? ओहो, बेरा भी ना पट्टा के गाम में। मेरा भाई सारी सुख दुख की बतलावै मेरे गेली। किते ना थारै थाली कूद के आई म्हारी। ओए भगवान, के थाली फेंक फेंक के मारया करो के? इब काल फेंको ना तो बता दियो, ठा ल्याऊंगा, म्हारै कासणे की कमी सै। ओहो, यो एक काम कर जाणेगा, गिरवाणी हो तो गिरवा ले, क्यों बात लाग रहा करणे? तो ले बे भाभी, तू तो उल्टा सोचण लाग रही सै। देख, आंधी भी चाल गई, भगवान भी न्यू चाहवै गिरवा ले, उठ जाएगी ना म्हारी सारी गली में। हाँ, भगवान न्यू चाहवै सै, खेत में तावड़े तूड़ी सै ना, ठा ल्याओ, अब भीतर घेर लो। आड़ै घेर दो। आड़ै ही कोनी भाभी, आड़ै देख भाभी, तम खुद समझो। देख, कति पड़न हो रहे हैं। देख लो जी, तम नहीं यकीन हो ना, तो भीतर जाके देख आओ जी। देख, कितने तो नीचे सैं। ना, दिख गए बस, ठीक सै देवर, चालूं मैं तो। ले भाभी। लग गया रे काम। इतनी तावली जाओगे? अरे दुखी होया रे, और के तेरे धोरै पीढ़ा घाल के बैठ जाऊं मैं, और ए भाभी, मौज कर दे, पीढ़ा घाल के बैठ जा। जाण दे। ए भाभी, देख कितने नखरे करण लाग रही सै। आपकी माँ के बिना मन की रह सकदी। इसकी माँ बीमार सै, our new का फंड कर रही है। सासू के बारे में तो कहंदी सुनी थी, पहली लुगाई ही सी या। अर मैं भी तो हंस के टाल दी, कौन माथा लागे इसके, मेरा चोपड़ी राखै चेहरे नै काली बिरड़। सोमबीर। हाँ चाचा, राम राम। राम राम। के कर रहा था? कुछ नहीं चाचा, आड़ै यू अड़ंगा जाम रहा था, वो पड़वाऊं था। चलो ठीक सै। हाँ। और धंधा ठीक ठाक सै? हाँ, जमा बढ़िया चाचा, अपनी बताओ। अरे हम तो ठीक सै, के बात, आणा जाणा छोड़ दिया? अरे चाचा, आणा जाणा क्या छोड़ दिया? और के, कोई दिखा ही कोनी, कदे तेरे यो जा, कदे चाचा कोई काम ना बता दे। ला चाचा, किसी बात करे है, काम करण खातर तो बणे हैं, बता कौन सा काम है जो करया नहीं हो? तो वो तो इब आवै नहीं गा तो बताऊंगा के? अच्छा। कई दिन हो गए तन्नै, न्यू बता, बैठे मैं तो। तो चाचा, काम इसा चल रहा है, तन्नै बेरा है, गुड़िया का ब्याह धर दिया, ये ब्याह में निन्नै कदे निन्नै, कदे निन्नै हांडणा पड़ रहा है। हाँ, सर। और एक बात और चाचा, याद आ गई मेरै, फिर भूल जाऊंगा। मेरे बुआ कै चाल के आणा है। अरे बुआ कै तो चल पड़ांगे, वो ब्याह की बात मेरे याद आ गई। हाँ। मन्नै तो एक बात और सुणने में आई है। के सुणने में आई? ये बताओ। तेरी माँ के काम करण लग रही है, हैं? के कर रही? 2 लाख की डिमांड धर दी, उठे तेरे मामा पग बात में जो सै मेरे 2 लाख रुपये का लियो। चाचा, मेरे तै पहले ताम जाणो मेरी माँ नै। मैं तेरी माँ नै नहीं, तेरे माम्या नै भी जाणू हूँ तेरे तै पहले मैं। उनका के भाई इतना ब्योंत सै, हैं? चाचा, या बात मन्नै समझाई थी, लेकिन मेरी माँ कै लागदी कोनी। एक बात बताऊं, ये अच्छी बात कोनी है। किसे का किसा ब्योंत हो, किसे का किसे का, ये उसका तेरे मामा का बेचारे का ब्योंत सै। हैं? तो वाए तो मैं सोचूं हूँ, मन्नै एक बात और सोची चाचा। मेरे मामा कै जाया हूँ मैं। हैं, उनका लाख 1.5 लाख रुपया दे आऊं। एक बात बताऊं तन्नै, तेरा मामा खुददार आदमी है, वो तो 5 लाख भी देगा ना, तो भी कोनी लेवै। खुददार आदमी तो है बाबा, वो मेरे मामा की बात एक या भी है कि वो रुपये कड़ै तै ठा के ल्यावैगा, वो जमीन नै कड़ै धर के आवैगा। तो और के करेगा? तो उसका तो फायदा यो ही है, आपे रुपये दे दिया, मामा नै कह आऊंगा, मामा तू धीरे धीरे मेरे तार जाइए। तेरे पै कोनी लेवै रुपये, उसनै चाहे ना अपना ढूंढ बेचणा पड़ जियो, या बता दूं तन्नै। लेकिन ये तेरी माँ की अच्छी बात कोनी। तो चाचा, इब कित काढ दिया मेरी माँ नै? हैं? घर तै काढ दिया। काढ क्यों, समझा उसनै, न्यू कह माँ तू यो के करण लाग रही सै? थारे के कमी सै के? हैं? अक लिए दिया पाछै किमे घणा वो हो जाएगा, किमे घणी बड्डी बन जाएगी वो तेरी माँ। हैं? लोग दिखावा करे हैं। इब चार लोग आड़ै देखेंगे, भातिये यो देखे गए हैं। हैं? बस उनकी बातां मान रही है, वा इज्जत बनेगी। एक बात बताऊं, अपने घर में जितना हो ना, उतना खा ले, वो ठीक हो है। और लोगां का दिखाने का कोई मतलब कोनी। तो मैं तो कहूँ, अरे एक दिन इनका हिसाब लिया जाएगा चाचा। मन्नै तो या बात भी कह दी मेरी माँ ती, लेकिन फिर भी कोनी मानती। इब ताम ही बताओ, के करूं मैं? एक बात बताऊं, जब तेरी माँ नहीं मानी ना, जो यो काम कर दिया, वो तेरा मामा तो मरया ही लिकड़ेगा। क्यों? कर्जा उस पै पाटै कोनी, और जो सो चिंता सतावै, चिंता में आदमी मरया करे। चाचा, इस बात का मन्नै बेरा है, लेकिन इब ताम तरीका बताओ ना, कुकर कर सकां यो काम है। मेरी माँ का तो दिमाग में बड़दी कोनी, मेरा मामा रुपये लेवै कोनी, तो इब करूँ तो करूँ के मैं? एक काम कर, तेरे बाप धोरै फोन कर दे, वो आ जाएगा, आके नै वो समझावैगा तेरी माँ नै। कड़ै चाचा, तन्नै बेरा फौजी आदमी का दिमाग किसा हो है, वो आवैगा सागी दिन, इतने के करां पे, सागी आला दिन आवैगा, इस तै पहला तो बात आ लेगा। एक काम कर ले फिर, वो छोरी का रिश्ता करे, उन तै बात कर ले, तो कह जी हम ब्याह कोनी करते, हम तो गोदी में घाल लांगे। हैं? ताम ही करके देख लियो चाचा, ताम बड्डे हो, मैं करता तो भुंडा लागूंगा। एक बात बताऊं, मैं तो कर दूंगा, वा तेरली माँ जो सै कती चिढ़ बैठेगी मेरे पे तो फिर। तो आप पे एक जो आऊं जाऊं ना, वो आणा जाणा ही बंद हो जाएगा मेरा तो। तू न्यू बता, आप पे बेरा क्यां नै देणा है मेरी माँ ती कि हमने यो काम करया है, सीधे अगले का फोन आवैगा। अर अगले ती कह देंगे, भाई म्हारा देख भी इतना ब्योंत कोनी। अरे ना ही तू इस बारे में उस आगे कहिए। एक बात बताऊं तन्नै, अगले नै दिखती कोनी, इनका ब्योंत सै कोनी। थारा ब्योंत क्यां तै कोनी, अगले नै बेरा कोनी। समझ गया? तो भाई, इसमें तो यो है के तो है ना, उस तेरे मौसा तै कह के ना, अक मौसा न्यू न्यू बात सै, अरे इब हम के करां, तो थम गोद का प्रोग्राम कर ल्यो। जब वो मान जाए तो ठीक सै, और नहीं माने तो भाई फिर तेरी माँ नै ही समझाई बात बनेगी, और नहीं समझेगी तो भाई एक बात बता दूँ, घणी तो मैं कहंदा कोनी, ये ऊपर वाला सारा का हिसाब किताब लिखण लाग रहा है। वो एक दिन तेरी माँ का हिसाब किताब भी जरूर करेगा। करेगा चाचा, या बात भी बेरा है। अर उन धोरै फोन करूंगा ना, तो एक बात और सोची है। जब ये बात सोच गए कि आज इसकी माँ इसी है, तड़कै म्हारा छोरा का ब्याह हो जाएगा, उसके बाद में या छोरी नै सिखावेगी, तो ये रिश्ता कैंसिल कोनी कर देंगे? और बढ़िया खानदान मिल्या है, सुथरा छोरा है, कमावै धमावै है। या बात भी ठीक है भाई, या तो फिर मन्नै एक बात और सोची चाचा, जब तामनै ठीक लागे ना तो वो करूँ। मैं जाऊँ रविंद्र धोरै, मेरे मामा आला छोरे धोरै, और उसते दे आऊँ रुपये, क्यों मामा तो लेवै कोनी। और रविंद्र नै भुला चुपला के भाईचारा पे दे के, और न्यू कह दूंगा, ले तेरे बाबू नै दे दिए, भाई मन्नै कमा राखे थे, ये कुछ धरे थे। एक काम कर ले, तू जाया, तेरे लिए कोशिश कर ले, लेकिन एक बात और बता दूं, वो बेटा उसे का है, तेरे मामा का है। बेटा तो है, ताम ही एक दिन मेरे जो गुण उसमें है ना, वही उसमें है। भूखे मर जाएंगे, लेकिन किसे के खांगे नहीं। अर छोरी का तो मतलब ए कोनी। तो चाचा, मैं करूँ के? मैं तो टायर बाकी जा आ ले, कोशिश कर लिए, मैं तो यही कहूँ। मेरे सेती चाल पड़ियो ताम ही। चलो ले चल पड़े। दो बात ज्ञान की ताम ही करोगे। मैं तुम्हें बावली बूझ सा हूँ, के बेरा के कहंदा, के कहूंगा। एक बात बताऊं, चल्या तो मैं जाऊं, मैं उसने जाके ने के कहूंगा, न्यू बता। हैं? मन्ने शर्म कोनी आवै के? शर्म की बात कोनी चाचा। शर्म की है? ओड़ा जाके न्यू कह देंगे, हम तो उरा पड़ोस के गाम में आ रहे थे, म्हारी रिश्तेदारी थी उरा, अर थारा उरा आग्या आंद्या ए, मिल चालां ले। या बात भी कह देंगे आपां, या बताणा जरूरी स्पेशल थारा आए हां। चलो ले, ठीक सै, कद चालेगा फिर? परसों चालां। चलो ठीक सै। और आ जाया कर, गेड़ा मार लिया कर। कोई बात नहीं चाचा, मार लूंगा गेड़ा तो। ठीक। अरे इस बात पे ध्यान धर लिए चाचा, मेरी बुआ आली पे। ठीक सै। उसका भी जान क्या ना है। बेरा नी भूरे कीड़ी किन्ने तै आवै, सारा बेड पे चल मारी। इन्हें धो लिया कर, कोई हाथ हाथ मारे इस पे। हाँ, किमे खिंडाया पावैगा थारा इस पे, निरी भूरी कीड़ी आ रही है। तो दांत साफ कर दे, इसने ठा के झड़का लेंदी एक बार, ये कीड़ी भी हांडण लाग रही है। झड़का दी, और कितनी की झड़काऊं? अच्छा, न्यू बताओ, बण्या के काम? किसा काम है? और रुपया खातर जा रहे थे। रुपया तो ना बण्या, चार पांच जगह जा आया मैं तो। किसे ने हाँ कोनी भरी? स्याणा, न्यू तो काम कोनी चाले, दिक्कत बण जाएगी। और किसे पूछांगे नहीं, फिर आड़ती पै ठाणे पड़ेंगे आखिर में। आड़ती क्यों? मन्ने क्यों, आधा किल्ला बेच दिया नी? पागल हो रही है? क्यों? जमीन माँ हो सै, कोई आपकी माँ ने बेच्या करे? तो अरे एक बार बेच देंगे ना, वो बाढ़ा लाग जाएगा, सारे खुड़ डिग जाएंगे फिर। खुड़ ना कितने का है, किल्ला सारा है, आधा किल्ला बेच लेंगे और इसतै बद्दी के हो था? मैं सोच रहा हूँ इसने बधावांगे, तू घटाने की सोच रही सै। आधा किल्ला बेचे बस के बचेगा? न्यू बता। सारे लोग खुड़ ले ले पाड़ेंगे फिर। इब आपां किसे तरह रपिये ठावांगे, उसका ब्याज भी कोनी भरे जावे। ब्याज भरे जाओगा, लेकिन जे जमीन चल गई ना, जमीन उल्टी ना होगी दोबारा। तो ठीक है, जिस तरह भी जुगाड़ हो नी, कर ले। अब 3 लाख रुपए खातर के बेचांगे? 3 लाख रुपए लाग जाएंगे, 4 लाख रुपए। 5 सोच ले, 5 कम से कम। न्यू करदे करदे लाग जाएंगे। सारी बुआ की चालेगी। चाले क्यों कोनी? सारी बुआ की चालेगी, नी पाटड़ा पे कोनी चढ़न देगी। इसी भूंडी बेइज्जती करेगी, आओगे मुंह लटका के ना। जड़े इतना सामान ले जावां ना, अपना पाटड़ा खुद का ले जावांगे, उस पर चढ़ जावांगे। ओ, घर तो वही है। हाँ, तो बड़ जावांगे, रोला करके बड़ जावांगे। ठीक है, तेरे गेल जिद्दी करण में के फायदा है? एक तू और एक बाबू, उड़े की सोचण लाग रहे हो बस। तो दिन आती है, टेंशन हो रही है, महीना रह गया, ईब आ जाए यो महीना। दिन 28 रहे हैं, महीना भी ना रहा पूरा, 2 दिन और कम हो रहे हैं। एक एक दिन जो कम होंदा जाए ना, जो ए मेरा टेंशन बढ़ती जावे। करां तो करां के इब? देख स्याणी, टेंशन तो कर ना, टेंशन करे तो कोई समस्या का हल कोनी आया करे। तेरे भाई ने पूछ लेना है, वो साथ दे दे 2 लाख रुपया की। मेरला भाई तो साथ तो देवे रुपये, फिर उनने भी प्लाट ले लिया। पहले के मारनी तो प्लाट लेने की टाल कर दे, वे रुपया आपां ने दे दे। तेरे यार मित्रां ने पूछ ले नी। सारे नंगड़ सैं। क्यों, आमीन ने पूछ ले। तू तो कह्या करे, आमीन न्यू, आमीन न्यू, इतने रुपये कोन देवे वो? दो बार जिक्रा कर लिया, फोन भी ना ठाता। मन्ने तो डर लगता, कदे ब्लॉक लिस्ट में ना मार दे, इनको फोन कर दूंगा। ठीक है, इसे यार रख तू तो। इसे रिश्तेदार भी रखूं सूं, जो खुद प्लाट ले ले रहे हैं और उसका जीजा है वो मुसीबत में सै। ओ, मेरा भाई ने सारा लाया नी, इतना तो कोई भी कोन लगा सकता। हाँ, तो उल्टे भी दिए हैं रुपये, रखे ना उसके फिर। तो फिर टाइम पर काम आ जाए नी, उससे बड़ी बात कोनी होंदी। हाँ, तो भी तेरे यार तो नी टाइम पर कदे भी काम कोनी आए। रहण दे बस, टाइम पे काम ना आए। तन्ने तो मेरे यार दोस्त ना सारे न्याव न्याव लागे हैं। उधर 2 मिनट चल जाऊं ना, उन जो बिगड़ जाओगा। देखो, बुआ का ही फोन पाओगा। सब दिन काट दे फोन, बात कर दे। वा ए कहंदी होगी भाई, किसी की तैयारी चल रही सै, और बाद उन्होंने भी आओगी। तैयारी कोनी, न्यू पूछेगी के के लिया है, के के ल्याणा रह रहा है। तो तैयारी हो सै, किधर है तेरा दिमाग? टेंशन टेंशन में बेरा ना कड़ै पहुंच रही है। अब मैं तो न्यू सोचूं थी, मैं खुद सजूंगी, संवरूंगी, मन्ने कड़ै टाइम मिला था, उन आले चोंचले कोनी पूरे होंदे। रहण दे, तू चाहे कितनी संगर ले, इसी दिखणी सै। ठीक। अरे इतनी ज्ञान गिणती भी ना होणी अपनी उड़ै। कोई गिणती कोनी अपनी तो। वो रुपये लिए पाटड़े पे उतरे, बस ताम ही थारा हम म्हारा, बुआ का वो नेचर सै। देख, लेण में तो बुआ इतनी होशियार है, अर जे देण की बात आवे नी, वे लाडू घाल्या करे, वे देख लिए, जे पूरे दे दे तो मन्ने बता दिए। ना, ना, पल्ला पूरा घाले कोनी, नरे खुरमे घालेगी, मुझे ऐसा ढंग लागे है, लाडू भी ना घाले ढंग से। हाँ, फिर उन्हें बांडे जाइयो, कोई सुख कोनी, न्यू कह्या करे, बुआ का भतीजां का सबका सुख होया करे, फिर उनका के सुख है? उनका यो सुख सै भाई, हमने इतने पैसे जरूरत सै, भतीजा इतने रुपये दे दे, इतने भात में लगा दिए, बस यो सुख सै। उनके ओड़ तो निरे दुख ए सै आपां ने। सब दिन ये बात करे जागा कि घर की बतलावेगा किमे? बतला ले ले घर की, के बतलाना है? सारा सामान खत्म हो रहा है, सारा सामान खत्म हो रहा है रसोई का, वो भी ल्याणा है। ठा ल्यावां बनिए तै उधार ना, फसल पे हिसाब कर देंगे अगले का। कितने का, कितने का ठा के ल्यावेगा उसते? तो गेड़े गेल न्यू करां हां, 6 महीने इकट्ठा हिसाब करां हां, वो आधे वर्ष जितनी पत्ती फालतू भी लिखी पावै है, मैं भाई लिख ले। 6 महीना में कमाई आ खेत की, वाए ओड़े दख जे, रह के न्यू न्यू। मकान बनाना था, यो बनने कोन लाग रहा। तू रहण दे, ताजमहल भी ना डट जाए एक बार। क्यों, मेरा जी कोन करदा? तो मैं सही सुथरा मकान में रहूं। तो नया मकान बनाएंगे, उसकी भी सी दीवार होणी सै, कहीं दिन का कलर दूसरा करा दूं मैं तो भाई। सही है, कलर कराए मकान बदल जाएगा। तन तो नया वर्गा दिखेगा। ठीक है। पहले भात वाली टेंशन सामण कोन लाग रही, तू न्यू कह चीज लगा ले। तो मैं अपनी खुद की सोचूं थी, न्यू कोन सोचूं थी, ओड़ा 5-5 लाख फूक देंगे। 2 मिनट पहले तो न्यू कहो थी, मैं खुद सिंगरण की सोच रही थी, उसका ब्योंत कोनी, इतनी देर में तेरे तो कोठी का ब्योंत हो गया। ठीक है, मेरे गेल जबान तो मारे ना, पहले ही घणा माथा खराब है। बस ठीक सै यार, और किसे गुस्सा तेरे पै तार दूं मैं भी, और कहूं भी किसने, सुणन वाली तू ए सै मेरी। बाबू ने कह दूं, बाबू तो उसकी हुम लेगा बुआ की। बाबू चाहे नी तो नाट सके उसने भी, इतना ब्योंत कोनी म्हारा, और मान जाए बाबू की। तो कौन बाबू कहंदा कोनी एक बार भी। इस तरह बात हो जिद्दे मन्ने माँ की याद आ गई, जे माँ आंदी ना तो मुंह तोड़ के जवाब देता रे बुआ ने, फिर ना बाबू तो कहे कोन कुछ भी, कितना ही समझा लूं। माँ का तो अलग ही सहारा होया करे। माँ आवे तो अपनी बातां ने समझे, उसने भी समझावे। इब अपने में है तो पड़े बुआ, किमे कह दियो जी। समझे तो बाबू भी है, फिर एक बुआ रहेगी। देख ले, बुआ ने भी शर्म कोनी आवे। और एक चीज खातर न्यू कह देगी, या होनी चाहिए। बता, कद लग पूरी करांगे हम? देख स्याणी, तेरी दिक्कत ने समझूं मैं, भी नाजायज मांग रखे है, लेकिन के करां, अपने धर्म और कर्म सै, फर्ज सै, पूरे करने पड़ेंगे आप इन्हें। ये कर्म, धर्म, फर्ज सारे अपने पल्ले क्यों पड़ रहे हैं? बुआ ने सारी बातां का बेरा है, अपना ब्योंत किसा है, फिर भी। इस बात ने तो 50 बार कह लिया, अपना ब्योंत किसा है, किसा है। मन्ने एक बार मैं सुन गई, फिर समझ में आ गई थी। फिर के करां, बाबू ना मानता। फिर बाबू ने के दिखे कोनी भी उसके बहू बेटे कितना कर्जा तारेंगे? सब किमे दिखे है, और तारना पड़ेगा। ठीक है, सारी उम्र कमाए जावांगे लोगां के। तो एक काम कर लेंगे। यही जिंदगी है। अपने बालक होंगे, ये छुच्छे कमा पे घणा मंगवा लें तेरे भाई का। बस यही नीत राखी है। न्यू सोच ले, आप किस तरह कर्जा तारांगे, उसी तरह अगले तारेंगे। देख, मैं तो मजाक करा, इतनी सीरियस होगी, पाटण होगी तो बम ज्यूं। वो सारी इतना बड़ा मुंह ना रखा कर, ओडे से तोड़े के रखा कर इसने। जणू भिरड़ लड़गी तेरे चेहरे का, इतना सुझा लिया छोटी बात पर। मेरा तो भिरड़ कोनी, ततैया लड़ रहे है। इसी इसी बात सुन के ना। माँ। के सै? मैं न्यू कहूं थी, वो आपका बेटा उड़े जा रहा बाजार में, और भी मंगवा लेंदी सामान समून, भात नूंदण जाओगी उनका। बावली बेटी, के सामान मंगवा ले? ले जाऊंगी, 5 किलो चावल ले जाऊंगी, एक गुड़ की भेली ले जाऊंगी, और के जरूरत है? फिर माँ, वो जा रहा तो था, ले आओ आज। फिर तू कर दे फोन, तन्ने तो इतना तो बेरा ही सै, तेरे ब्याह में भी तो तेरी माँ ने उनकी आई होगी बात है। फिर माँ, तन्ने बेरा ना मेरा फोन किसा का ठावे है, पहला तो खाण ना होगा फोन ठांदे ही। या बात तो ठीक है बेटी, फिर न्यू थी, और के होया करे, बस पैंट शर्ट ले जाऊंगी। और मेरे याद भी कोनी, क्यों सोमबीर का तो कदे न्यूंद के आई कोनी। फिर वे भी मार्केट में तो ले आओगी माँ। के? पैंट शर्ट होगी, वे उनके सूट। ना, ना, वो संदूक में घणी पड़ी आई गई, दे आऊंगी। कोसी न्यू सै, कपड़ा ही तो सै, अग दुकान का न्यारा दिखेगा। और ऊं भी उनका तो वे अच्छे लागेंगे, वे पहर लेंगे सी माँ की ने। और फिर देख्योड़ा इतना महंगा कपड़ा, पहर्योड़ा सै न्यू पुराना पुरला। और फिर एक बात और भी तो सै, भाभी तो सै कोनी, भतीज बहू सै, भतीज बहू ने मैं झूलणे कोन दूं, भाभी का तो न्यारा फर्क हो जा सै। भाभी तो सौ न्यू कह दे, तू मेरा यो कोन लेके आई, मेरा नू कोन लेके आई। अरे उसका के सै, बेबे यो होया करे सोण जो मैं ले आई, बस। और तो एक बार बोलेगी तो मैं चार बार बोल के चुप आपे कर दूंगी। नू तो माँ वा भतेरी बोले सै, आड़े आई थी ना जब पाछे सी राखी बंधवाण। कितनी बोले थी तर तर, जमा एक हाथ की जबान ले रही है। एक तो सीधी हो रही है गजबर की। न्यू कहा करे सासू सिर पे हो ना तो ऊपर आला जली आपे ओट ले। ये सारी उससे के ऊपर पड़ रही सै, बाहर की ना भीतर की। नू आई थी टेढ़ी टेढ़ी, री तो जमा नू गजबर की हो रही सै। इसतै तो अच्छे वे थारे ताऊ के है के वा? हाँ, हाँ। वा सुथरी सै और ठीक भी सै। ठीक है, वा तो घणी बोलण चालण में सै। इब उसने न्यू बेरा पाट जाएगा ना, अक अनिता की छोरी का ब्याह सै, मैं न्यू कहूँ सूं एक महीना पहले लाग जाएगी कुद्दण में। ठीक है। हाँ माँ, फिर इसके आपां भी सुशीला के सामान समून लेणा, सूट साट, अर मैं तो साड़ी की कह के आई थी, वा धीरे की बहू कोनी उसने, हाँ। सुथरी सुथरी ल्या राखी सै। फिर के बात होगी बेटा, तू छांट ले जो सुथरी ल्या रखी हो तो। मैंने चार पांच तो छांट दी थी, फिर मैंने सोचा सुशीला ने गेला ले जाऊंगी। अच्छा। और छांट ल्याओगी, फिर इसकी भी तो पसंद जरूरी सै, फिर न्यू कह देगी, "भाभी, थाम इसी चक ल्याए, मेरा पसंद कोन्या।" ठीक है सै। और फिर छोटा मोटा सामान भी ल्याणा माँ इसका, और एक दिन मार्केट में चलना पड़ेगा आपां ने। सही कहा। फिर न्यू करिए, कद चलना? सवेरे पहले तो ये आंधा छोड़ दे। अरे आज फिर मेरे तो सिर में के हो रहा सा, आँखें कोनी खुलदी, लागे मन्ने तो बीपी हो रहा सा, पसीने आवन धड़ाधड़। माँ, तेरे खातर कॉफी बना दूंगी, सिर में दर्द हो रहा है, चक्कर सा रहा है ना। चक्कर सा कोनी, आँखें कोनी खुलती, न्यू हो रही जणू सुती रह, ना किसी ने बोल ले। तू आँख चेक करवा ले ना माँ। आँखें में किमे ना हो रहा मेरा, आँख तो सही सै। बस आज उरे तै ये हो रहा है, उरे तै ये पाटन सा तो जमा। यो कई बार ने इसका माइग्रेन का दर्द हो जा सै, और इसका आँख में भी जाले जूले आण लाग जाए, और तू चेक करवा ले, और ब्याह तै पहला पहला ठीक हो जाएगा। ए, ब्याह तो मैं न्यू सोचूं सूं, छोरी ने ब्याह दूं सूं, गेड़िया में दे दूं। ये पहले झक झक करण लाग रही, पाछे दिखाई जाऊंगी आँख ने, आँख में के पता लिकड़े टूटन सै इतना। यूं तो घणा ए बोल रहा है माँ, तम न्यू क्यों करण लाग रही हो? ढंग सर के सूट ले आओ, तम थारी चादर है इतने पैर पसारो वाली, क्या नहीं, एक तो मेरा ननद सै, इसके चाह तो पूरे कराएंगे ब्याह के। सही बात सै। और सुने, पार्लर वाली है ना, जो छोरी ने तैयार करया करे, वो तेरे हिसाब की करके आओगी तो। ठीक सै, मैं अपने आप और चाहे कितने न्यू कह महंगे ला दियो, न्यू कह छोरी ने एक नंबर की, न्यू कह म्हारी छोरी है, छोरी दिखनी चाहिए बस स्टेज पे। माँ, वा तीन तो फेशियल करेगी, उसके सारे काम करेगी, वा न्यू बोली 25,000 में सारा खर्चा कर लूंगी, पैकेज कर लूंगी मैं। मैं बोली, "ठीक सै, 25,000 में।" माँ, न्यू तो घणे 40-40 हजार भी ले, 25,000 ठीक सै। वो मन्ने कोनी बेरा बेटी, देख, 25 ठीक सै, 30 ठीक सै, देख, मन्ने तो इतना बेरा, पीसे काट के न्यू बता दिए, माँ इतने पीसे चाहिए हैं, पीसे काट दूंगी। और तेरे बाबू का ही फोन आया था, बोले, "वो गोले कुंजे होया करे।" मैं, "हो रे सैं गोले कुंजे, ले जाऊंगी ठा के नारियल, वो कटे उड़े पीस आया करे, मैं कुंजे उड़े लेके जाऊं, कुंजा जोगे सैं के वे?" और उसकी सासू का भी फोन आया था, न्यू बोली, "वा बरी बारी लेके आनी है।" हाँ, उसके तो न्यू बोली, "इसकी पसंद की ले आऊंगी, हमारे एक दिन इसने ब्याणी ले आइयो, तो हमारा हम भी आ जाएंगे।" वो लहंगा चुन्नी खातर कर रही सै। अरे इसने बावलती ना आवै शर्म। बता, इब इसका तो देख ले, ब्याह सिर पर आण न हो रहा सै, और पढ़ाई छोड़ के ना आवे। बाबू बेटियां ने मैं न्यू कहूँ सूं, चाले पाड़ राखे जम्मा। फिर हाय धन, हाय धन हो रही सै जम्मा। बाबू भी उड़े बैठा सै, कद आओगा घर ने? बेबे, जमा न्यू हो जाएगी ना, हाँ, बटे उडू का पा गया, जिद आओगा वो, और जिद भी मन्ने तो तसल्ली कोनी डाल की। और सारे फोन करा जनु का काम तो तम कर लियो, तन्ने रुपये चाहिए तो वे बता तो यही तो बात सै ना। फिर आदमी भी तो होना चाहिए। आंधे ने तो जमा खून खा लिया भाई, जमा खून खा लिया। इसे ना आंधा आई, जो टेंट में न्यू आंधा चला हुआ तो सारे लाडू करकराट के हो जाएंगे। ठीक है, ऐसा माऊ भी घणी। रात का करांगे। ताड़ी कढ़ाण लाग रहे हैं कि मैं तो ये उड़ा है। और जब रात का करांगे तो बेबे वाही बात सै, रायता न, दही बड़ा न, गाजर पाक न, सब किमे धमेल खट्टा हो जाएगा। ठीक है। सारी लुगाई के कहेंगी, "अक इसे मौसम में ब्याह करना पाया, इब के करां?" बटे हुए छुट्टी बाहर है तो भाई ब्याह तो इसे टाइम में करना पड़ेगा। और माँ, इब सर्दियां में करां तो उसने छुट्टी कोनी मिलदी। और सुन, तेरी साड़ी तैयारी कर ली की? साड़ी कोनी ल्यांदी माँ, मैंने तो लांचा मंगवा लिया। बस, हाँ, उसने हांडी जाई नो ठाई, कीचड़ का में, वो भारी काटता सा लगा फिर। फिर मन्ने कौन सा काम करना है? बेटी, सूट ले आवे रे, जमा बदल बदल के पहरे, वो एक बार पहरे जागा, वो धरया भी रात जागा फिर। फिर माँ, इब फेरा पाओगे और ढुका पे जाओगे, जब तो पहरूंगी, न्यू तो मैंने सूट सिमा लिए चार पांच, और साड़ी ले आई दो। सुन, अगले ये कर देंगे 1100-1100 के सूट, सही सै ना तो न्यू दिखाना है भैया भूंडे सै, ना न्यू दिखाना है भैया सुथरे सै। अगली पहर लेंगे राजी होके। और आगे उनके सुसरा और के उनके कोट पैंट कर दियो माँ। हाँ, कर दे, के घणा है, बोले, वाह, कहा करे, एक सुबर छोरी ब्याणी सै, पाछे इसे कने बचेगा सारा। और इसकी बड़ाई होगी, न्यू कहेगी सुथरे कपड़े ले आई सै। और वा तेरी ताई गंगण सै ना, उसने ना भूल जिए, कदे न मैं तो भूल जावां, न्या, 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 न्या करेगी और फिर। स्पेशल बुला के ले आऊंगी माँ, किसी बात हाँ, उसको चल्या जा कोनी। वहाँ तो मैंने कुछ न्यू खड़ी है रही, बारना का हाथ लगाई, हम ये ब्याह के करे सै। न्यू बोली पहले ये कहा करती, छोटे छोटे थे ना ये जिद्दे कहा करती न्यू बोली, सुन ज्या, बाणकां ने ब्याहूंगी ना जिदे, नोटां में नहीं होंगी, 551। मैं तो कितने ले लिए डट जा बुआ, मना के मना बोल तू। अरे इब जब भूल जाऊं तो मेरी तो माटी पीट देगी वा जम्मा। कहवै थी, उस दिन गई थी मैं पाणी ल्याण, जब नू कहवै थी, ब्याह मांड दिया, बता के कोन गई तेरी सासू? मैं बोली, मैं बताण लाग रही मेरी सासू ने। बेबे, वा कदे क्या है ना, घर जमाई पर रह सै। अर वाए बात सै, अपन तो लोटा दिखाण में चाहिएगी छोरी, तो उसने खड़ी कर देंगे। और कोनी सै। अपने की और अपने तो सै भी कोनी, अपने तो या छोरी सै। बुआ इनका सै ही कोनी। इन बालकां ने भी बेरा नी के सोच राखी है। न्यू कोनी ना काम होवे, जाणा ठा के धर दूं। मन्ने ये धरना पड़ेगा। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। अब बेटा मैं तो तेरी बाट ए देखूं था, आगी के तू? हाँ चाचा। भाई, के बात हुई फिर, छोरे ने के कहा है? चाचा, 2 लाख रुपए तो हो गए। 2 लाख हो गए तो बेटा, 2 लाख की कही थी मन्ने तो, बस कोई बात कोनी। और किमे तो कैश है और किमे खाता में पड़े हैं। अच्छा, बैंक में जाणा पड़ा फिर? हाँ चाचा, बैंक में जाणा पड़ेगा पहले। अब बेटा, मन्ने तो फिर किमे लिखणा लिखणा तो को आवे ना, तू तो पढ़ी लिखी, तू लिख लेगी ना? चाचा, वो तो मैं चली जाऊंगी। अच्छा। हाँ। फिर के दिक्कत सै भाई? दिक्कत तो किमे कोनी, बस मैं पूछण आई थी, आज चाहिए या फिर काल चाहिए रुपये? रुपये तो भाई, मैं तो ले लूं, एक दो दिन लागेगा, क्योंकि वो तेरी बुआ भी कोनी आई बात ना। न्यू उसका आए पास किमे कपड़ा लत्ता ल्यावांगे। अर फिर वो कहा, अगर बोले हथियार हाथ का अर पैसा पास का, भाई पीसे लेके धरने घरां, तो क्यों सामान लेने में जरूरत पड़ जाएगी। हाँ, या तो है चाचा। जब भी उनका फोन आया था, वो बोले, "चाचा कन चली जाइए और पूछ आइए कि कद चाहिए।" तामे भले माणस हो, ना तो रुपया लेणी ए गैल गैल हांड्या करे। अर तो बढ़िया है भाई, आके और कह दिया, "चाचा रुपये तैयार सै, चिंता ना करियो।" चाचा जी, वो अपने मदद ना करेंगे तो और कौन करेगा? ना बेटा ना, अपने तो ताने मारने के हैं। उस थारी बुआ ते लगा लो भाई, उसके के कमी है? रुपये भतेरे, फिर उसने इस बात तै कोई मतलब कोनी, भाई के रुपया भी नीत सै। कोई ना चाचा, छोरी तो लेण देण की होया करे। बेटा तेरी अच्छी बात सै, अगर छोरी लेण देण की हो, फिर न्यू भी तो सोचना चाहिए, अगर भाई का ब्योंत सै कि नहीं, उन्हें न्यू कोनी बेरा, अक तेरा भाई का किसा काम सै, के ढंग सै। एक बात बता बेटा, मैं थारे पर रुपये लेण लाग रहा हूँ, न्यू सोचूं मैं दूंगा कड़े तै, समझ में कोनी आंदी ना, अक छोरी दिमाग में के आ रहा है। कोई ना चाचा, उतर जाएंगे आराम आराम से। और वाए बात है, या बात तो बुआ ने देखनी चाहिए, लेकिन कोनी माना अगली। बेटा, उतर जाएंगे, या बात तने कही है, उतर कड़े तो जाएंगे, ना तो मेरा छोरा लाग रहा क्या मैं, अगर न्यू होवे भी ना तनख्वाह आवे। खेती करां, खेती में के है, कुत्ता आला हाड़ सै, कुएं माटी कुआ के लागे है, अपना पेट गुजारा मुश्किल तो होण लाग रहा है। बेटा छोरी न्यू दिखे है, अक छठे महीने 1 किलो में फसल आवे है, क्या हो बेटा, इसमें किम्मे कोनी आंदा। ये तो भला हो थारा बरग्यां का बेटा, अक यहाँ सब धन खुड लेके अपना टाइम पास कर रहे हैं, ना तो दो टाइम की रोटी मुश्किल हो जाए हमने। चाचा, वाए बात है ना, देणिया तो भगवान है, बंदा तो कौन दे है किसने? बेटी, तेरी बात सुथरी है, अक देणिया भगवान है, फिर भगवान भी बंदा में आवे है। ठीक सै बेटी, मैं आ जाऊंगा, चाल तू। चाचा, किमे तो कैश है, वे ले आइयो आज, और फिर आज तो है शनिवार, फिर सोमवार ने जाऊंगी कढ़ाण बैंक में तै, फिर आपने दे दूंगी रुपये। ठीक सै भाई। ठीक है चाचा। आ जाऊंगा। और टेंशन ना लियो किसी बात की भी। ना बेटा, थारा बरगे सै तो टेंशन क्यों लेनी है? हाँ चाचा। कोई बात कोनी बेटा। ठीक सै। जा। देख, कितनी भागवान बहू है। आके 1 मिनट में कह दे, अक चाचा चिंता ना करिए, जितने रुपये की जरूरत हो हम देवांगे। अरे को माँ की जाई है, लत्ते तारण हो री है। अक भाई का यो भी खोस लियो, यो भी खोस लियो। एक खोस तो ले, कम तै कम न्यू तो देख ले भाई के धोरै सै के। बावली बातां में के लाग गया? अर पवन तू किसने कह, कौन सुणे तेरी? सारे टोह आई, इस ट्रैक्टर के लाग रहा सै। नहा ले धो ले क्यों ना? चलना कोनी तेरे मामा का? मैं तो जाऊं कोनी माँ, तू ही जा आ, तन्ने अपनी बेइज्जती करवानी है तो, मैं अपनी बेइज्जती कोनी करवांदा उड़ै जाके। अरे इसमें बेइज्जती के सै? बात नहीं होती क्या आवांगे, तेरा बाबू कह सै छोरा ले जा, छोरा कह सै मैं बेइज्जती कोनी करवाऊं, कोई उल्टे सीधे काम क्यों सै? 20 साल की नीम टिकै सै। नीम तो टिकै है माँ, लेकिन जिन ख्यालां तै तू जावै ना उड़ै, मैं कोनी जांदा। अरे ख्यालां तै के होते, बात ना होंदा ना, तन्नू कह दे, भाण बेटी तेरे देहली पे कोनी आई। अरे मेरा तो सै, अर जाण का मेरा फर्ज है, मैं उल्टी कोनी हटूं भाई। अच्छा। दे के जांगे, ना दे के जांगे, वो उनका धर्म करम सै। हाँ, तो फिर तेरा कावड़ा भी, यो भी धर्म करम कोनी माँ। तू उन पर 2-2 लाख रुपये मांगा, यो तेरा धर्म सै के? तो मैं तो याद दिवाऊं सूं। याद के मेरा कितने घालेंगे? और पीटणा ना ये रे जमाई, छोड़ दे ट्रैक्टर नै अर चाल। मैं तो जांदा कोनी, तू चली जा एकली। अरे किसी बात करे तू? मेरे को और भी काम हुआ तेरे हैं, वे कर लूंगा मैं। अरे लेकिन एक बात कहूं माँ, जितने पाप करे है ना तू, एक दिन हिसाब होगा उनका। और तेरा भागीदार कोई कोनी बणे, तेरा जामोड़ा खुद बेटा भी नहीं। बस ये पाप करूं। हाँ बेटी। ले बैग। घाल दिया के जमा? घाल दिया सारा सामान। चावल और वा भेली। हाँ। ठीक सै। चावल भी आगले का मांग लियो। अरे हम लेके जाया करें सैं। बेरा ए कोनी जमाए। हाय माँ। के? सच्ची वा पर्ची तो भूलेगी। बता, काम की बनाई थी, ले आओ, 1 मिनट। देख। अच्छी भुलाकड़ सै, भुलाकड़ तो आपे होगी। जिद इसे कसम उसका पल्ला पड़ रहा सै। काम की बात थी, वो तो भूल गई। ये तावड़ी सी लिया। मैं तो भूल गई थी, फिर इसने याद दुआ दी। शर्म आनी चाहिए इसने भी। या भी किसे की छोरी सै और तू भी किसे की छोरी सै। मन को घणा ना बोल, दिमाग खराब ना। सारा लिख दिया के? सब किमे लिख दिया। जो लेणा है वो। हाँ, न्यू कहूं थी, हाँ। वो ताई आई थी, किमे कहो थी के? किमे को कहणी थी बेबे, मैं तो गवाऊं तो गीत, फिर लो ना दिखे दिखण सैं लखण, न्यूए जाणा पड़ेगा मन्ने तो चुपचाप। माँ, म्हारी कोई माने है माँ तू? एक भी बात माननी हो तने। मेरी मान ली। हाँ तो मत मानने लायक है सारी। खर्चा करो यार, कम तै कम भी 1000 रुपये लेके जाओ यार, सारी लुगाइयां ने, 10-10 पैर दाब के ने, सोणा होया करे यो। वाह। वाह। हाँ, जड़ै पुण्य कमाणा चाहिए ना, और तो कमांदी कोनी तू। बस। और आड़ै 1000-1000 रुपये बांट, तो चुप रह जा भाई। फिर चुप हो जा थोड़ी बार। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैंने लुगाइयां ती कुहा दिया, अर गीत गा के फिर जाइए, ठीक सै, न्यू कोन जाणा। कोई यो तो न्यूए भोग के जागा। न्यू करिए बेटी, मैं जाऊं सूं, और आ जा ना वे, अलमारी में धरे सैं 10-10 के, वो दे दिए। फिर माँ वे उलाहणा देगी, न्यू कहेगी, म्हारे आण ते पहला ही तेरी सासू चली गई। ये तो सारी बात के बतानी जरूरी सै? अक जिस दिन का ब्याह टेक रखा, उस दिन का दांदा बरस रहा म्हारे ढूंढ में। ए माँ, वे ताई हो रही बाजेगी और लुगाइयां ने मैं पाछे दे दूंगी। और रहण दे, इतना तगाजा ना करे, चली जाइए। ठीक सै। के हो रहा है तेरा? सारी हाण खाऊं पाड़ूं रह जा है। न्यू बताइए, माँ तो बात ने भूलै थी। और तन्ने जरूरी थी याद दुआनी, वा पर्ची ले जा माँ। तो कितनी बार कह रखी है, तू माँ का साथ ना दिया कर। मन्ने के साथ दे दिया? जो कहे सै वो काम तो करना ही पड़ेगा। अरे कम ते कम अपना दिमाग तो लगा लिया कर। 100 चुड़ैल मरी थी ना, जद जाके तू एक पैदा हुई थी। हाँ, मैं तो इब तन्ने चुड़ैल ए दिखूंगी, तेरा बसा दिया जद बात आवे तन्ने। अरे मैं तो न्यू चाहूँ हूँ मेरा घर उजड़ जा, या नास लुगाई तो घर तै लिकड़ जाएगी। लोगां के जाके देख, सासू बहुआं का खूंड बाजे है, अर हम दोनों माँ बेटी की तरियां रहवां, जद तेरे सुहाण कोन्या। हाँ, रहो तो गी ये, क्यों दोनों दोनों एक कैटेगरी की हो तामी? तू रहण दे, तम दोनों बाप बेटे एक से हो, थारे गेला कदे लड़ ल्यो, तैयार रहो हो। हाँ, हम तो तैयार रहवां हां। लुगाई एक आधी बात ना सुथरी कह दे ना, तो तेरा चील उठा है। तू रहण दे, अपना काम कर ले। तू चाल ना, अपना काम कर ले। बकवास करा रहा सुबह पहला, दिमाग खराब करके धर दिया। ए, जाऊं हूँ बेटा मैं। ठीक सै माँ। छोड़ के आऊं? मन्ने कोन जरूरत है, भगवान ने पैर दे राखे सैं, कट ना रहे मेरे। छोड़ के आऊं, बीच का मैं करते ही लटा ना खड़ा। तो ओड़ा बाहर मैं कर दूं माँ, ओड़ा ठीक रहेगा। तेरी बारह लिकड़ के जाएगी। हाँ, लिकड़ के जाएगी। आंदे जांदे ओड़ा एक भट्ठा मारे रे, कोई सुई चुभो रे। ओहो, ट्रैक्टर का ले आया सै, ये हाथी घोड़े बाहर ने सुथरे लाग्या करे खड़े। माँ, घर में ना कमा के यो ल्यावा है। ठीक सै बस। ए, जाऊं बेटा मैं। आए माँ जा ने, यो तो न्यूए लड़े जागा, इसने और कोई काम सै? तू भीतर ने कोन जाओगी? मैं तो अपना काम ही करूँ सूं। कड़े लेता, इतना खर्चा क्यों करे थी बावली तू? भाई, यू के खर्चा हो था? अरे, या तो रीति रिवाज सै। अर दादे पड़दादे का आगे की चालदी आवे सै। न्यू कहा करे भेली चावल बिना तो भाई न्योत्या भी ना जा, अर न्योत्या नहीं जा तो वो भाई पाटड़े भी ना जावे। बेबे, या बात तो तेरी ठीक सै, फिर बुढ़ापे आली बात कड़े रह ली, को मानना उनकी बात। क्यों भाई? रे इसका तो चालदी आवे सै या कहावत तो, अरे बीरा बोले मेरा पाटड़ा पाइए रे, भले बेबे बिना भेली न्योत्या बिना मैं तो क्यूकर आऊंगा तो भाई। ना, या बात तो तेरी सोलह आने सही। अब ये बुलावा चलावा बिना तो काम चाले कोनी ना। सुने, हाँ। मन्ने फोन करया था, लुगाइयां ती कह दी थी के? भाई, लुगाइयां ती तो कहने का बहू का काम सै, मेरा थोड़ा तो फिर भाई उन बालकां तो कवे रे, तो के नाम सै वा, कवे रे। तो कह दियो, या बहू आ गई, अब डाल ले, पानी पी ले। राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै बेटा? हाँ, ठीक है। हाँ, मैं तो ठीक सूं बेटा। वो कह दी थी के लुगाइयां ने के आ जाएंगे? हाँ, सारा कह राखी बुआ। अच्छा। आ जाएगी थोड़ी देर में। फेर बेटी, मैं तो अड्डा पर तै बाट देख के आई सूं। ल्याणे तो थे थमने उड़े तै ही, लुगाई गीत गांदी आंदी। अरे जिद्दे कह्या करै सैं, माँ बाबू मर ज्या सै ना, जिद पाछे कोई कदर कोनी छोरी की। बुआ, ऐसी बात क्यों करे? क्यों कोनी कदर मेरी? सबसे ज्यादा तेरी कदर है उरे। अनीता, तन्ने या माड़ी बात क्यूकर कही है? तेरा भाई बैठ्या है। माड़ी के होती भाई, तेरे के याद कोनी? आपां छोटे छोटे थे अर बुआ भात न्यूंदण आई थी, दादी सारे गाम में फिर गई थी, अक आज मेरी छोरी भात न्यूंदण आवैगी। बेबे, वा बात तेरी मानू हूँ, फिर मैं तन्ने कहना रहा, टेम बदल गई। और टेम के गेल आपां ने बदलना टेम तो भाई वही सै, थाम ही बदल रहे सो। जिसा मन्ने बेरा था नी, उसा मन्ने कह दिया। ना बेटी। माँ जी है नी, तो सारी बातां ज्ञान होवे। तेरी कोई गलती कोनी काढूं, जित मेरा भाई बैठ्या, यो ही सारी बिघन की खाट सै। तू तो लाडो बालक सै, तन्ने तो जितना कहेंगे उतना ही करेगी, अर देखेगी जिद बरतेगी। अनीता। हाँ। बेबे, तू आ रही है, तू समझदार स्याणी, इस बहू ने बता दे जो कुछ हो है। अच्छा। इब मैं तो मर्द माणस रह गया, मेहरबानी आ काम हो बे तो। भाई के नाम से मैं बताऊं, अर जिद ये करेंगे। हाँ, के बात होगी, बालक सै तेरी। अरे भाई सुन, हाँ। सारी बातां छोड़, जो भी ल्याणा ल्यूणा सै ना, या लिस्ट बना रखी सै, इसमें देखी जाइए, ल्याई जाइए भाई, क्यों न्यू तो मेरे याद कोनी रहो यार। हाँ, अनीता, लिस्ट। हाँ बेटा। इसमें तो घणा ही कुछ लिख रखा दिख रहा है। हाँ, जो भी लिख रखा है ना बेटी, इसमें लिख रखा है, जो मान तान, लेणा देणा, सब किमे इसमें सै। और बात सुन, जो इस पर्ची में लिख रखा है, वो तो थारी मान बढ़ाई से ल्याओगे, और ऊपर ल्याओ। 21,000 की लेंगा चुन्नी। हाँ। बुआ। ना बेटा। देख ले घर का भी। बेटी, मैं तो कोई बात ना, अनीता, ठीक सै, ठीक करया तन्ने। भाई, मन्ने भी दिक्कत सै भाई का घर। बाबू। फिर देख, मेरी भी तो बात, हाँ। थोड़ा सा समझा दो नी। कोई बात नहीं बेटा, छोरी कर दिया, और आ जाएगी इतनी देर की मैं बात कोई इतना ही देना, जितना ही काम करना चाहिए, जितनी सोड़ उतना पैर पसारो। बेटी, सोड़ तो घणी ए लंबी हो सै, टांग पसारने की हिम्मत होनी चाहिए। बुआ, देख, म्हारा ब्याह तो है नी, उतना में सबर कर ले नी। हम राजी राजी आवांगे, राजी राजी घाल के जावांगे। तू डिमांड करे नी, ये सारी पूरी ना हो बुआ, कर्जा चढ़ जाएगा बहुत घणा, और फिर हमने तारना है वो। तो पड़ोसी तो ओड़े तार के जाएंगे, ये मेरे नाम की फसल हो सै, पड़ोसी के क्या हो सकता भी? आओ तो थारे घर में ऐसा है, किसी बात करे है लाडो, या मेरे कोनी हजम होई बात। हक की के बात हो है? हो रही है। छोरियां के तो सारे ही आंगे हक, और कोई हक नहीं होंदा छोरी का। सुने, एक ही बात सै मेरे तो आगे पीछे, छोरा तो मन्ने गोद में ब्याह था, हमने सारयां ने बेरा सै, जिद मन्ने कोई अड़ी कोनी लगाई भाई मेरे भाती आई हो, क्यों? छोरे की मनपसंद थी, और वो के बोल्या कर लव मैरिज वा कर ली थी, इब मैं के वो करवाऊंगी। ठीक। और बेबे छोरी का ब्याह सै, तड़का है ना थू थू ना करवा दियो गाम में, बोलण जोगी छोड़ दियो मन्ने किते। धन सै तो के बता, कमाण निकल रहा सै बाहर ने, सिर पर धोले आ रही साग लग है, न्यू ना धन। मैं तो न्यू है क्या, थोड़ा सा घर का नी देख ले बुआ। देख रखा है, ओड होके गई सूं घर का नी देख देख के। ठीक है बुआ। भाई के सांग सै चाय बना ले बेटा, चाय। सिर में भड़क कर दी। मैं तो मुश्किल तै गोली लेके चली थी। एक में कोनी, बालक सै, ज्ञान कोनी। सारा ज्ञान सै, बालक ना सै, जो न्यू कहा करे, ओ अग्नि के बाहर का फेरे ले ले ना, सारा ज्ञान सिखा दे सै अग्नि माँ। ए, मन्ने इस बात का बेरा है, जो सामान सामान आप ले दूंगा, तू चिंता ना करे। ठीक सै भाई, मन्ने और किमे कोनी चाहिए। हाँ, पर्ची ले रखी सै। और बात सुन, हाँ। मेरी दुरानी जेठानी के सूट होने चाहिए, कम तै कम भी 1100-1100 के, 1100-1100 के उनके सूट होने चाहिए। और भाई, 500-500 की कर दिए मान, बहू का केस है। और जिस टाइम पर तोहर पाटड़ा चढ़े ना, उस टाइम पे बरसात कर दिए नरसिंह की ढाले, न्यू का आया उसका भाई दिल खोल दिए। अबे दिल तो ले खोल देंगे, वो कहा करे किमे हाथ पल्लो जब खुल्या करे, तन्ने के बेरा। अरे भाई, देखिए तू, आगे तो आगे कोई भी को नाटे, जिस पर मांगण जागा ना, वो इनको कहा, हाँ भाई, हम देवांगे भात खातर। और लेणे नहीं जाओ तो भाई, किसी ने सुपना है, अक पवन का भात आ रहा है, और ले दे क्या उसने पीसे, जाना तो तन्ने ही पड़ेगा। भाई, बटेऊ कोनी यार। अरे, छुट्टी ना मिली उसने, छोरे ने कहूँ थी, वो न्यू बोल्या, माँ, तू ए जा आ ने, उसने कोई ट्रैक्टर का के काम था भाई, फिर मैं कोई बात कोनी बेटा, मैं ही जा आऊंगी, छोड़ तू सारी बातां ने। बालकां तन्ने बेरा ए सै मन बहुत सै, सोमबीर तो मरया जीवै सै तेरे पर। तो छोरा आ जाए, के बटेऊ आ जाए। अरे कोई बात कोनी है, के भाई बात सै, आगे तो आगे ना, ये टाइम पे किसने ले आओ पकड़ के ना बता, मैं जा आऊंगी भाई। ना तो आएगी, वो भी शर्माते सी को बात कोनी अबे। अच्छा फिर किस है? मैं तो किमे कोनी करना, मैं तो न्यू कहता कि मैं रोटी पानी। रोटी पानी तो होया करे सै, बूरा बण्या करे, देसी घी होया करे, अर फिर मटर पनीर की सब्जी सी होया करे वा। सुण तो सारे हो सै, अर काचा दूध ल्याके पां धोया करे सै। बेरा कोनी के इसने क्या कहा। तो फिर बालक सै, बता दिया कर दे यार फिर। अरे बात न्यू लड़ा री सूं, आड़ै कोई गोडा मोड़न कोनी आ री। ए बावली, के बोलण लाग रही? ठीक बोलूं। सुथरा काम आ रही है। सुथरा। फिर क्या क्या की करवाओ काम? अनीता, तू सुथरी बोल्या कर। ना भाई, सुथरी बात करदी करदी एक बार बावली कर जाएगी। पारा चढ़ा दिया जमा। कम तै कम न्यू तो सोच्या कर, अक भाई भतीजा राज सही, माँ बाप कोनी। जिबे तो इसी तीसी हो रही सै, जिते तू इतना बोलण लाग रहा सै, जिते आ बोलेगी, काल की मुस्ती आई उड़ी। हाय, मैं बोलण लाग रहा हूँ, मैं एक तो ताती सुणन लाग रहा था। सुणन लाग रहा भाई। ना, मन्ने या उम्मीद कोनी थी भाई तेरे तै। देख, ये भूंडा मुंह करण लागी। बावली बेबे, मैं जीण लाग रहा तेरा, देखिए तो बात ही आऊंगा सुथरा डाल। उफ, या गर्मी। क्या हो गया? मुंह क्यों सुजा रखा आज? आई समझ में क्यों मुंह सुजा रखा था? घणी समझ में आ गई। मैं न्यू कहूं, बुआ ने जमा ए शर्म कोनी आंदी के? इतना सामान ल्याए पाछे कितने के रुपये बचेगे? 20 एक हजार। तो ठीक है, 20 बचे, 21 बचे, 31 बचे, 11 बचे, उतने घाल देंगे थाली में। अच्छा, तन्ने तो कह दी, इस तै मान जाएगी वो? तुम्हारे हाड बेच के देवांगे? इतना कर्जा तो ठा लिया। फिर क्या करां तो? करना क्या हो था? अपना ब्योंत उसा करांगे। सारा ब्योंत तो इस पर चेक फेल हो लिया अपना। कै लाख रुपये लाग गए, फिर भी कोनी पूरा पाटण लाग रहा। ये 21,000 का लहंगा कितना आण लग गया? 4-5 1100, 1100 की तो मान करी है अगली ने। कौन देवे है? 100-100 रुपये बहुत होवे। मैं तो बाबू को तो 51-51 दे देंगे, 1100-1100 देने पड़ेंगे। फलाने का सूट, धिकड़ी के सूट ल्याए जाओ, इतनी टूम। मैं कहूँ था ना, कद इतनी लंबी लिस्ट पाओगे टूमां की, अगर इतनी लंबी नहीं पाओगे ना, तो वजन बढ़ा ही पाओगे। ये वजन भी बढ़ा रखा है और मांग भी फालतू कर ली। कोई चारा कोनी रहा। पहले ले थे किमे ठा के। न्यू करनी। उन प्रीति होरां ने पूछ लियो, थोड़े घणे और रुपये ले लेंगे। के बात है? पर लेना है उसका। अरे यार, और ल्यावांगे। 2 लाख तो लिया है। हाँ, तो तारने पड़ेंगे पच्छे वे। ब्याज भी सिर फोड़ै स्याणी। इतना मैं अंबानी का छोरा कोनी। फिर पाड़ड़ा पे चढ़ा कदे बेइज्जती कर दे बुआ। वो तो पहले होंदी दिखा है। इतना सामान दे पाछे भी ठोकर लागणी है, कुछ नहीं बचना। और ठोकर ठोकर तो बचेंगी। फिर इस तै कम ही दे दो, क्यों कर्जा चढ़ाओ? कर्जा तो हो लिया किमे सिर, इब और चढ़ेगा, तो करना पड़ा जुगाड़। बाबू ने तो कह दी ना, जो भी सामान लिख रखा नी, वो ही ल्याणा है। न्यू नहीं देखता भी यो कर्जा तारै कौन गा। रविंद्र चंपा तारेंगे ना बाबू ने। कितने तार लेंगे? घर में भी खर्चे बतेरे होवे, करे जाओ दिहाड़ी। तो ढूंढ बेचना पड़ेगा अब तो फिर, लाइट भी आओ और जाओ है। ढूंढ बेचने की बात कोनी, मैं तो कहूँ थी किल्ला बेच दे, आधा किल्ला बेच दे। ना, ना। आपे रह जाएगा बाबू भी। अरे अपने बाड़ में से दो कमरी है, उनमें रह लेंगे। अच्छा, यो मकान बेचेगा? तो और क्या कराएं फिर? तो फिर वो बेच ले, बाड़ा वाला, दो कमरा वाला। कौन लेगा उसने? कौन टपका है लेगा? कमरे में। ये छात तो इनकी टपकै है, इब उन तै बद्दी उसमें जाओगा तू, ना बेइज्जती करावे। तड़कै नै बालक सिलक भी होने हैं। बेइज्जती मैं कराऊंगा? कड़ै छात के तले दब के मर गए नी, तो मुश्किल हो जाएगी। तो छात पे पड़ जाए तो फायदा मरे वहां पे, फिर या पड़े भी कोनी अपने ऊपर। हाँ, बुआ खातर आपां मर जावां, उसका क्या बिगड़ेगा? वो तो सुख तै रहवे। वो तो सुख तै रहवे है, हाँ फिर। रोए जा कर्मां ने, आपे के करांगे? तांगा फूसी करके भी बचत करांगे ना, तो 31,000 भी बचेंगे ना, तो घणे। देख, न्यू काम कोनी चाले। बाबू तै बात कर ले, खड़े होगे। न्यू कहते, मेरी बाबू, मत ना, इतना मेरी मत ना, बता दी रे। एक्शन। बगड़ बुआ रे आई है के भाती आवेंगे, मेरा चूंडा फरके के चुंदड़ी ल्यावेंगे। मैं तो बगड़ बुआ रे आई ए, के भाई आवेंगे। बगड़ बुआ रे आई ए, के भाती आवेंगे। मेरा छाती मर के, के हंसला ल्यावेंगे। चलो, ये गा ले बेबे। मेरी जेठानी के पांच भाई। पकड़िए रे। बुआ, लाडू भी दिया कर सच्ची। ले, थे तो खा लियो लाडू। ले। गा दे बुआ। के गाऊं? वो काला काला वाला ही गा दे। काला ए काला करे गुजरी, काला काला करे गुजरी, मत काले का जिक्र करे, काले नाच ले, तू भी नाच ले। मोरनी रुदन करे, काले रंग पे मोरनी रुदन करे। काले काले केस राधा के, काले काले केस राधा के, उन पे घूमी मोरनी रुदन करे, काले रंग पे मोरनी रुदन करे। मोटे मोटे नैन राधा के, मोटे के उन पे काजल खूब सजे, काले रंग पे मोरनी रुदन करे। हाय, वो कर दे। ए, कोई बात नहीं बेटा, थक गई तो, और वो घाल दे सारी आकर। ए, खाली ना जाइए, बाहर लेके जाइए सारी। मैं ले आऊँ। चलो भीतर, चलो भीतर, चलो, गर्मी है। आजा ताई, भीतर बैठ जा। के करी? किमे भी कोनी करी। ए, के सै? फिर के बुआर सिर पर चढ़ाएंगी? बुआर नै तो बेरा सै मन्नै। नू कह सै, हमारी तैयारी कर दियो, हम जावांगे, लेट होण लाग रही। ए, वो बांध के तो रखे एक कुठार आले में, ले जाएंगी, के लेके जाणा सै उन्नै। न्यू कहवै, 5-5 किलो मिठाई कोनी लेके जांदी, 15-15, 20-20 किलो खा लो। हाँ, न्यू कह सारा कुठार थारे तै दे दिया तो भर जा तो थारा क्यूकर। एक तो उननै दिमाग खराब कर राख्या सै, घाल के 31,000 बेरा ना के बण रहे सै, आधा गाम चढ़ के आ गया, इतने घाल के गए सै, इतने उल्टे लेगे। और उन पड़ोसियां नै और भेळे करके ल्या रहे थे। तो आप तो सै कोनी गए जोगे, फिर करके मन की पूरी। सिर में बड़ा कर दी बेमतलब की, बेरा नहीं खेल। हाय माई। ईब क्यां की भड़क होगी थारै? सही तो बात सही, 31,000 घालगी, बता। बहुत बड़े घाल के गए। तो माँ घणे सै उन आदमियां खातर। के सै? बैठ जा, खड़े होण मुंह कोनी पाड़्या जा मेरे पै ऊपर नै। घणे के सै, घणे, नू बता दे एक बार तो मन्नै। तो माँ, देखी, उन तो के सै, बता, वो फूट्या है घर ले। फिर आधा गाम नै चढ़ा के ले आए, उन्नै शर्म ना आई? ये इतने तो रविंद्र आ जा रे, ले अर दे जा रे, दे के जाणे दे। ब्याह शादी होवे ना तो ठा भी लेवे किसे तै, फिर तारे जावांगे। मामी, बाती है वे। और कम से कम 11 आदमी तो आया करें। ठीक सै, 11 थे के? 30 जणे आ रहे थे माँ, पूरी ट्रक। मैं बता दी रे, हाँ, अणपीर का पीर चढ़ा रख्या था। घणी है ना जुबान तो फालतू ना बोल्या कर। छोरा। मैं के फालतू बोल्या, ठीक कहूँ सूं। अरे बे, बोले म्हारी मिठाई सै ना, वा के होया करे बोले ब्याह में 1.25 मण मिठाई, वा घालियो, कट्टा का भी मुंह कोनी बंध्या था। जिब तो ये भी पेंडा कोनी छोड़्या। उतरी के। इस तरह मजाक तो चल जाए करे माँ। ये मजाक है। मजाकां नै लेके सिर में बिठाए के आड़ै लाग रही तू टेंशन लेणे, बता किस बात की टेंशन है तन्नै? टेंशन क्या तो कोनी, वो एक बैठा रे, लेके जागा और 1.25 मण मिठाई तो लेगे और बाकी बस दी वो लेके जागा। कोई ना माँ, एक बात बता तू, कुछ दिन पहले अपणा भी भात था, अपणा भी ल्याए थे इतनी मिठाई तो। जिद कोनी कही तन्ने या बात, म्हारा थोड़ी सी घाल दो, किलो आधी किलो पक्की। मैं मिठाई ना कोनी कहंदी, लेण देण के ऊपर बात सै वा। कह के आई थी, वो काम भी ना करके गए। के बोलूं मैं, तड़कै ताने सुनाऊंगी मैं। ब्योंत तो फालतू कर दिया उनने। उनका तो ब्योंत कदे होया ना, अर ना हुआ भगवान की दया तै। तू किसने कहण लाग रही? यो उन्हें की मेर में सै, जा काम कर ले अपणा। ठीक सै, बाहर ना हो ल्यो, ताम दोनों भीतर बड़ के बैठगी, ओड़ा लुगाई बाट देखण लाग रही, मेरी बुआ हो रे। आवां सां, चाल। शर्म की मारी बड़ रही हो भीतर में तो। तो तन्ने कौन किमे कह है? वे नू कहवै सै, म्हारे सूट ल्याए भाती वे देओ, कित्ते देओगी माँ? इतने तो ल्या रही है, दे दो, किमे देओ। क्यों देओ मेरे धोरै तै? पड़े ना भूखी बैठी। पर्ची न्यारी है। तो ना बहुत बढ़िया लुगाई सै, जितनी देओगी ना उतनी ले जाएगी। तेरी बुआ तो बढ़िया सै, तेरी माँ रांड घटिया सै, या ऐसा सब तो चंडाल है, और तो कोई सै कोनी। मन्ने तो कदे कही कोनी माँ। कहण लाग रहा रे। तू खुद नै समझा है तो ठीक समझा है, गलत है भी। आगे लो ले। मारूं कढ़ाइया में कुत्ते मुंह। यो और आ गया एक दिमाग खराब करण नै। अगली बात बताओ ना, जा लेण दे ना। मेरा तो सिर पहले ही पाटा था, अर इब और खिंड जाएगा। पर वो आड़े बैठा सै माँ, उसका भी कर ना। मेरला भाई बेरा के कह था जिते, बात नहीं होंदी आई। बेबे तू टेंशन ना ले, सारा काम मेरे मुट्ठी में सै। अर वा बहू बोल थी ना, जिते दिख गए थे मन्ने उसके तेवर तो, मखा इसे करेंगे ये। आड़े भी कितनी जबान चाल थी, न्यू कोन ल्याए, इतना घाल दिया बुआ, थोड़ा सा के ले। क्यों इतना घालण नै? लोगां का देख के कोनी आंदी, के के घाल के जा सै। पहला ही भात भरवाया सै, न्यू कहते पहला डागा तो हमने ना ए, गोद में जमा ए माटी पीट के, या उम्मीद तो थी ए कोनी। सारी बास की कहवै सै, के घाल के गए हैं भाती, किमे नहीं घाल के गए। कहेंगे, कहेंगे। अर मैं तो रो के आई थी उनका अगला फसल नै। इसतै फालतू तो आपां नै दे दिया माँ उन ताईं। जिबे तो सादा गाम चढ़ा के ले रहे थे, उसका भी सूट दे दो, उसकी भी पैंट बुशर्ट दे दो, बस हाया दे दो। कुठार में तै को लिकड़ी नू ली, यू कट्टा भर दे और बचदी इसमें घाल दिए, मोली चाल लेके आड़े तै। धमका दे रे, तेरे मुंह में जबान कोन थी, आप पाछे देख लियो यार। बुआ और खड़ी थी ओड़े, मैं के कहूं, नू कह देगी, ये तो देण की मारी करे है। बुआ नै तो वाए बात सै, बढ़िया सूट लिया दे तो उनका कालजा ठंडा हुंदा। ये बुआ और आप बब कहेंगी, अब देखे इसके भाती, ले आए सब पुरले। न्यू बोली, आड़े चालो दुकान में और सूट ल्यावांगे एक एक और। बता, ये तो म्हारी गोभी खोदेंगे। न्यू बोली, तीन तीन चार चार सूटां तै के होवे, हमने के दिखाणे कोनी, म्हारे सासरे जाके नै। अरे तो हम ही किसके दे दे इब घरे, ना ले आए तो किसके पाड़ दे इब, किसकी संदूक ले दे खोल के। बहुते हो लिया माँ, जिसी उम्मीद थी ना उन तै तो। अच्छा ठीक सै, वो न्यू कहा करे, ब्याह पीछे कढ़ी बण्या करे, बच रही है के लासी लूसी किमे? किमे कोनी बची। चालोगे के आड़े बैठे रहोगे? अरे तो मिलना तो मेरा ताऊ भी आ रहा है, मेरा चाचा भी आ रहा है। वे न्यू कह घर के कित गए भाई? कुएं में पड़ गए न्यू कह, और ऊपर गिरा बाटे। ए माँ, तू इन बातां दे छोड़। मैं हो रही दुखी, और मेरा दिमाग ना खिंडाओ भाई, मैं पागल बना रखी हूँ जमा। एक बात बता माँ, तेरा के दिमाग खिंडा दिया? खिंडा दिया। ए माँ, जो सोची थी वो तो बणी है कोनी। ए माँ, यो तो जद कळ्या कर रहा है, वो जांदा होगा। गीत में भी आवे सै। अपना ब्याह गोद में क्या तो होया था? थारा घर का ब्योंत कोन था? तड़कै नै अपने बालक भी होने हैं और अपने बालकां का भात भी भरया जाएगा। देखिए माँ। जब देख लिए थारा घर तक के क्या होगा, या बात सोच के ना आज तू बात कहिए, कोई भी कहवै तो। म्हारे घर का नै कहण की किमे जरूरत कोनी, अर ब्योंत तो फालतू करया था। ओ तेरी का, ब्योंत तो फालतू करया था तो क्यों कोन बुलाई ओड़े बरात? सुणे। हैं? ओड़े खड़ी बताइए। जब अपने घर पर बात जब तो तेरा तमटी उठे है। मेरा ताऊ कोन मर गया था? बकवास करण लाग रहा है। बोल ले, तमाशे सुणा सै बाहर खड़ी। फिर यो चुप रहंदा जिद नै। बात सुण ले, गीत में भी आवे सै या बात है। अक बगड़ बुहारे आइए, बोले इसे के आओगे, बोले भाती आओगे, मेरा असला लेके आओगे, असले कोनी हो तो छल्ली भी ना लेके आए। एक बात बता माँ, असले की तो बहुत दूर की बात। होते, उन तो ठीक सकूं, सब राजा, भाई तो सै। सब राजा, कोनी। अरे राम गाम सारा लगा दे, बोलण की जरूरत कोनी पड़े, नू बरसै नरसी की ढाल है। उनका दुख घणा टेढ़ा हो है, अर तू तो शुक्र मना भगवान ने तेरे ती भाई दे राख्या है, भाती तेरे पकड़ा पाए खड़े हो गए। चिपड़ी सै मुंह वाला, घणा लबर लबर ना बोल, ठीक सै ना? मन्ने देखणा है के करणा है, के ना करणा सै। एक बात बता दूं माँ, एक दिन है ना कसूती रोवेगी, अर तेरे आंसू पूंछणिया कोई नहीं पावेगा तने। जमा ना रोऊं, इब आगे देखे तेरी माँ का झटका। एक किलड़ा सै उसमें तो आधा लूंगी, फेर बेरा पाटेगा, दिखेंगे उन्हें दिन में तारे। कोई ना, तड़के में बेबे ने भी उल्टी बुलाऊं हूँ मैं, उसने भी कहूंगा, बेबे आधा ले जा तेरा उठता है। ए माँ, यो तो भड़काण लाग रहा है, वो भी अपने घर में। तै तो चुप रह, बोल ना, ने एक लाख वो रविंद्र की चाय। बीच का जाके लगेगी। काम की बात है ना। निकल लो बाहर, रविंद्र का वो कर दो पैक। कर दूंगी जा। जाओगा माँ, वो कहण लाग रहा था इसने भी। जाओगा? हाँ। हाँ, ठीक है। रविंद्र तो आड़े ही सै ना। आड़े ही सै। ठीक सै, देखिए तो फिर। तड़कै धमाका उठेगा जमा न्यू, बम्ब की ढाल खिंडेगा सौदा। फिर माँ आड़ै बैठे बैठे उठेगा धमाका, चाल बाहरणै। बाहरणै के, भीतर तै करके ल्याऊं, जिबे तो बाहर धुआं पाटेगा। ठीक सै, मैं बाहर बुआ होर नै देखूं। देख ले बुआ होर नै, इतणै मैं आऊं सूं। सही कह सै, यो काम तो अनीता करण का सै, अर कर द्यूं, ल्याऊं कुठार मैं तै। कितनी सुथरी फोटो आ रही है। इसी तो शकल है ही कोनी अपणी। साची घणी सुथरी आ रही है तो। लागै है या मैं हूँ? लागै तो है ही। रहण दे, झूठ बोलण लाग रही। तेरी शकल देखी इसमें? ए, कितनी सुथरी है। मैं तो सूं ही सुथरी। अच्छा, कौन कह तू सुथरी है? मैं कहूँ हूँ। ये चूड़ी तो सुथरी, कित तै ल्याई है? ये बाजार में तै ल्याई ब्याणी। अच्छा, सुथरी है। और के, ये तो काढ दी मन्नै, वहाँ सारी हाण हाथ भरे भरे, आच्छे कोनी लागदे। सही कह है, पैरी भी ना जाए इतनी इतनी। और काम करना पड़े है नी। और देख, मन्नै तो काढी ही कोनी, मैं पैरी राखूं। भाई, तेरा के है, तेरे घर में इतना काम तो कोनी। सही कह है, थारै तो घणा ही काम हो जाए। बस मैं तन्नै कहूँ, बुआ नै सारा सामान पसंद आ जाए। और तो सारी बात सही है। उस दिन जब बात में गए, जब देखा था कि बुआ का मुंह किस तरह कर रही थी। ए, तन्नै बेरा ही है मेरी बुआ का, जिस तरियां भी मुंह रखेगा, उसनै कितना ही दे द्यो, उतना ही थोड़ा है। उसकी नाक पर माखी ना बैठे। फिर भी न्यू तो देखना चाहिए, कितनी मान तान करी है। बेचारा का ब्योंत कोनी था, फिर भी इतना कर दिया, पर उसके किमे मन में कोनी। बस, मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूं, कोई ओळमा ना दे दे, बस वा सुख शांति ब्याह निमट गया। ना, बुआ तो म्हारै भी है, म्हारे लिए तो कदे न्यू कोनी करती बेचारी, म्हारै तो सहारा लगावै है। एक्शन। ए प्रीति, इसी कोई बात कोनी, सोच सोच की बात होवै, वा किस तरियां सोचै, आपां किस तरियां सोचां। सही कहे बेबे, या बात भी। देख ले, कितना करया हमने, फिर भी उसने थोड़ा ही लागे था, कितना कर्जा चढ़ा लिया है, उसका कोई गुण श्यान। इब तो उलाहना रह रहा है, बेरा ना के के बकेगी। कोई भरोसा कोनी, अर इब लग तो आए भी कोनी, उनके आए पाछे बेरा पटेगा। ठीक सै चंपा, मैं जाऊँ इब घर नै, कई बार होगी। ए, बैठी रह नी, मेरा भी जी लाग रहा है। देख कितनी गर्मी हो गई थी, कपड़े बदले हैं नी, जो शांति सी हुई है। हे, जाऊंगी, काम कुम करूंगी, देखिए के टेम हो रहा है। काम तो न्यू चालता रहवै, के रोज की रोज आवे तू, कदे कदे तो घर नै आवे। कोई ना। और? कोई ना के हो थी, डांगर नीड़ने, 5 बजे नीड़ लिए। हे, ठीक सै। अच्छा, चाह कहंदी हो तो चाह बना दूं। ना, ये गर्मी हो रही है, चाह पीण का जी ना करता। एक बात तो है, खाणा देख कितना बढ़िया बना रख्या था, खांदे खांदे जी ए कोनी भरया, मेरा तो पेट पाटण का हो गया। वाए बात है, आपां नै तो किसा ए मिल जा, वो ए बढ़िया। ना, फिर भी जो चीज बढ़िया हो, उसने तो बढ़िया ही कहे जाएगा। कोई चीज की कमी कोनी थी। कोई ना, वा रुपये आली है। या बात तो है ही, अपणे वर्गे के है, लाडू बना ले, बूंदी बना ले, जलेबी बना ले, ओड़े तो सारी चीज थी। सही है। मेरा तो न्यू जी करा था, घाल के घरां ए ल्याऊं एक आधी चीज। लिया रे। ना, ना, न्यू के नीत डिगाए जावे। यो तो ब्याह अपणा हो गया, जा और पड़ोस में पक्का घाल के ल्यावै तू। ना, इसी कोई बात कोनी, इतनी भी जीभ चटोरी कोनी मेरी। न्यू है, जिसा मिल जाए उसा ही खा लिया। ठीक सै, यार बाजार में जाओ ना, जिब मेरे भी ले से कड़े। ले, तन्नै तो पसंद आ रहे, तू ये ले जा, मन्नै तो बढ़िया नहीं पसंद। ले दी सुथरे से, ठीक सै। ना, ये ले जा, वो भी कोनी डिजाइन पसंद आया मन्नै। न्यू मत कह, इतनी दूर का सुथरे है। ठीक सै। तेरा पसंद आ रहे, तू पहर ले जी, मैं पहर ले, बात बराबर ही है। के तू मन्नै ले चालिए जब जाओ ब्याणी। ठीक है, जाऊंगी जब बता दूंगी। ठीक सै, सूट भी घणे सुथरे सुथरे आ रहे हैं। सूट? देखे ना, रुपये होने चाहिए गोज में, किमे ले ल्यो जी। वाए बात है, इतने रुपये लेके जावां, इतना सामान आवे है। इब देखो, बुआ कितनी की मिठाई उठाई बांधेगी। बाकी छोड़ ने, क्यों बात नै बार बार गाई जा है? ना, उसकी नीत खराब है। लेण आली बखतां तो सारी चीज गिणा दी, और देण आली बखतां 2 किलो लाडू बांध देगी, कोई भरोसा कोनी उसका। ठीक सै, मैं चालूं, कई बार होगी। ठीक है, तू के मानण की है, जावेगी। तन्नै तो सारा काम करके बैठी तू तो। काम ने के कर लिया, आंदे तो सोई थी। के काम बताओ थी बुआ, बेरा ना भाई? हाँ। हाँ बुआ। ले बेटा, लाडू ले तेरी खातर। ए बुआ, मैं तो घणे खा लिए थे टेंट में। टेंट में तो इसे कोनी थे, बुआ का हाथ के खा के देख, न्यारा मीठा सा होगा। अरे, तम बनाए के? हाँ, मन्नै बनाई सै। तो बुआ, तू खा ले थोड़ा सा। अरे, मैं तो खाया ही, मैं तो, अब मैं वो डांगर ले जाऊँ, एक बार भाज के तू खा ले। चलो, ठीक सै बुआ। पेट तो पहले भर रहा है। कोई ना, बुआ इतने प्यार तै दे के गई है, थोड़ी खाए लेवां। स्पेशल। हाँ। सुण सा, एकला एकला खाई जाएगी। मन्ने ना पूछिए भाई, खा ले लाडू। भाई साहब, इतने सारे खा रहा है तू, और फिर भी तेरा नहीं भर रहा ना, तू खा ले, मैं टाल कर दूंगा। ये तो मैं खाऊंगा। अरे इतने से की बात करे ना भाई साहब, एक आना भी चाख के कोनी देख्या मैंने किसा। अरे रुपये की बात कोनी आड़े, मिठाई की बात से। अरे आना। छोटा टुकड़ा हो ना, भोरा कहा करे। उसने भी आना बोल्या करे। भाई बेरा कोनी थारे गाम की भाषा है किसी से, हम तो बुहान दे के पछता रहे हां। वो तुरी का राज कर रही है उरे। थोड़ा मोटा तो खाण देगा। और ले लिए। अरे तेरा बैग भर रख्या रे, किमें ले भी गए तो हमें। ला भाई, शान कर रहा है। वे 31,000 हमने भात के घाल दे, इतना सामान लेके दे दिया, उसकी कोई गणन गिणती नहीं। कमाल के भाई, मन्ने पहला ही बेरा था, भात दिए बस है ना, तम पलटो पलटोगे बता तो। के बात है, खा रहे हो रे लाडू? मन्ने के बेरा। वो लागे यार, देसी घी निकाल। वो एक मिनट रुक जा, घड़ा किधर है? पानी पी के आऊंगा मैं। पी लिए, इसा मरता कोनी तू? अरे रविंद्र। हाँ बाबू। चल भाई, चल भाई। चलांगे। ओके, चलो, चल भाई। चलो। क्या हो गया? सोमबीर। सोमबीर। क्या बात है? तो लड्डू खाओ था, क्या हो गया इसका? सोमबीर। सोमबीर। बेटा। सोमबीर। क्या हो गया? क्या बात है? अरे सुनो एक बार। सोमबीर। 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 क्या हो गया इसका माँ? सोमबीर। सोमबीर। छोरी, के कह है तू? के बात है? बाबू। छोरी धक्के क्यों मार तू? इसकी नाड़ी बंद होगी और सांस भी बंद हो गया इसका तो। सांस बंद हो गया तेरी वजह से। मेरी वजह से? की वजह से? ल्याई थी किसे खातर और दे दिए मेरे बेटे तई। अनिता! मैं के दे दिया? के ल्याई थी? के, एक मिनट। अनिता, के है? के ल्याई थी तू? बोलती कोनी? माँ, के बोलूं भाई मैं? हाँ? वो लड्डू खाए थे, वो हमें दे गई थी स्पेशल, बोले बेटा तेरे खातर स्पेशल नहीं है। हाँ। के है? खटा फोटो थी और की बात है। अर पड़ गया तेरा इस मन्ने न्यू खुद मेरा था। मेरा घर पे ताला मार देगा। तू माँ साफ साफ बता ने, के था उसमें? ये हो जाते हो। भतीजे ने जहर दी थी। तेरे भी था। माँ, के कहना? के था भाभी यो? हैं? अनिता, बात कम है। यो काम अच्छा नहीं। अरे यो, देख ले। हैं? बुआ, सही कह रहा है। दूसरे की तरह खड्डा खोद देना है। मैं अपना बेटा खो दिया। किसने के को? मेरी बात है। पर इसका तो बुरा भी कोई कर सकता। क्यों? अब खुद भगवान ने इसका कर दिया। और बाबू, आज भी तन्ने भाण सही लग है। तेरी औलाद ने खत्म करा थी आज, मेरे खातर ले आई थी जहर। अरे इसे बात का तो दुख सै, अभी भाण मेरी है, तो कोई और हम भी। क्या बात है, बाकी अकेले की मैं करवा के मर गई। जो बात अपने भाई का उजाड़ा। अरे नहीं सर। हाँ बाबू, कि मैं शर्म आ? हैं? एक बड़की कालजा में ठंडक है। अच्छा, जब यो भतीजा मर जाएगा, तो फिर तन्ने बेरा था। तो वो के लालच था इसा, न्यू तो बता कम से कम, क्यों मारना चाहो थी मन्ने? बता, के कर दिया तन्ने? तेरे के तो भतीजा है। अनिता, मेरे बता दे, अभी ये के कसर छोड़ दी तेरा भाई ने जो तेरा भतीजा ने मारा? के कसर छोड़ दी, बता तो दे। ए मेरा जी जो था उसका बाद करे, अपना फिर भी तो तो बंद करे तने। तने थू थू करवा रखी नहीं काम है। भाभी। अब कल तो मेरे खाटे पड़ जाए, जइयो मर जाए तो। इब भी तने शर्म कोनी आती। बस। इब भी तू इतनी बोल रही है। मेरे हाथ कटवा दिए। एक काम कर, जब किते कुआं जोहड़ में पानी हो, डूब के मर जा। इसते फालतू की मैं नहीं कर सकता मत मैं। मैंने माफ कर दो। तन्ने माफ? इतनी पागल होगी मैं। जो अपने बेटे ने खाए, तन्ने माफ कर दे। हैं? जो अपने भाई भतीजे ने खावे, उसने माफ कर दे। मैंने जो सजा दी, सजा तो भगवान ने दे दी तेरे ते बुआ। सजा तो भगवान ने दे दी। अरे बेटा, बाकी सजा तन्ने कानून दे देगा, हम कौन हां? मेरे बेटे ने ठीक कर दो। अच्छा। वापस ले। तेरे बेटे ने ठीक कर दे। चिल्ला चिल्ला के। मन्ने बहुत मेरा आता है। इतना धन की लालच नहीं होना चाहिए। इतना होता है। तन्ने तो ठीक है, जो सब कानून करेगा, आगे ऊपर आला करेगा। उठ जा। कोनी उठा बेटी, यो तो गया। कोनी उठता है। इधर एक काम कर, रविंद्र। बुआ, जिस तन्ने पश्चाताप करना है ना, जो जहर तू भी खा के मर जा, फायदा में रहेगी। बाबू, तेरा हाथ दे दे इस ताईं। ना, अनीता, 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 अनीता। रविंद्र, ये ठीक है। अनीता। सही करा फूफा मन्ने। अनीता, मेरी बात तो सुन लियो। सही करया हमने, एक पाप का अंत करया है। शीलो। जो कानून में ऐसा बात था। इन्होंने ऐसा बात नहीं बोला। जो बोलना बोला। बस भाई देखण आले, हमारी तरफ तै सब नै राम राम। हमने यो नाटक देख लिया। इस नाटक में के दिखाया सै, एक भाण लालच के चक्कर में अपने भतीजे नै भी मारने हो गया, लेकिन ऊपर वाला का सब कुछ देखता है। वो भतीजा तो मरया कोनी, खुद का एक लालच हो गया। खुद भी गई। और खुद भी गई, यानी कि अपना घर उजाड़ दिया। तो भाई, इसा लालच किसी काम का कोनी। लालच होया करे ढंग से का, खाण पीण में थोड़ा कम खा लो, वो लालच कर दो, लेकिन इसका मतलब यो नहीं, अगर जो सै दूसरे का हक खातर जो सै अभी एक दूसरे की जान लेने को चालू हो जाओ, वो गलत सै। भाण भाई का एक पीसे का प्रेम कोनी होता, भाण भाई का तो एक अनोखा प्रेम होता है, जो एक प्यार के धागे में बांध रखा है। ना तो भाण लेण की भूखी होंदी और ना भाई देण का भूखा होंदा, लेकिन एक आधी भाण इस की हो जाए है जो लालच में आके इसे काम करते हैं, इतने गिरे हुए काम करते हैं, और जिसने तो हम तो के भगवान भी माफ नहीं कर सकता। तो म्हारा यो कहना है, इतना लालच ना करो और इस बरगी कोई भी बात ना करो। तो भाई, मेरा तो था करेक्टर, और इससे वो हो गए, वो अपनी अकल ना सुधार ले, तो अपना घर बस जाए। ये कई भाण सै भाइयां के जाके ने अपना हक मांगण लग जाए, अक हमारी जमीन दे दो। ये कोई कानून थोड़ी सै, सरकार ने बना दिया, ठीक सै मान्या, लेकिन हमारे समाज में ये कानून मंजूर कोनी, अक भाण जो सै भाई का हक है। अरे एक बात और कहूंगा, स्याणे माणसां ने कह रखी है कि भाण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी होती है। दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी होती है। जब भाण भाई में तकरार हुई ना, तो आगले की पाछले की सारे की इज्जत जा है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री